सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। बोलिए सीताराम भगवान की जय हो। हरि ओम। चरण कमल गुरुदेव के, बारंबार मनावँव। वाणी विराजो सरस्वती, गणपति बुद्धि सहाय। वंदन हे मोर गुरु चरण के, मोर सुघर ज्ञान देवइया के रामा। वंदन हे मोर माता पिता के, मोर जनम के दान देवइया के रामा। वंदन हे मोर सिया रघुनंदन के, घट घट निवास करइया के रामा। वंदन हे मोर शंकर भोला के, अवघट दान देवइया के रामा। वंदन हे मोर तुलसी बाबा के, सुघर मानस लिखइया के रामा। वंदन हे मोर संत समाज के, मोर गलती माफ करइया के रामा। सचिव बैद गुरु तीन जो, त्रिबोले भय आस हो रामा। राज धर्म तन तीन कल रामा, होही बेगही नास हो रामा, होही बेगी नास हो रामा। बोलिए सीताराम भगवान की, उमापति महादेव की, पवन सुत हनुमान की, गोस्वामी तुलसीदास जी महाराज की। बोलिए पावन धरा धाम रामाटोला और यहाँ के सभी देवी देवताओं की। बोलिए अपने अपने माता पिता सदगुरुदेव की। बोलिए सत्य सनातन धर्म की। जय हो। या तो कइसे कवरेज क्षेत्र से बाहर हो गए वो। चलो दाई, हाथ उठा दे दोनों हाथ ला। चलो गुरुजी, आप मन से भी निवेदन। ले गुरुजी, आप मन भी उठा दे, उठा दे गुरुदेव। अइसे कुर्सी के झगड़ा हे, काका भतीजन नइ चिन्हों, किडनैप करवा दोगी थे। चलो भाई, उठा देना भैया, अइसे उठा ना वो। जनमनी तोर महतारी बंदन के पइसा मांगत, अइसे करत रहते हैं। चलो एक साथ सब झन ला कहना हे, एक आवाज में, ठीक हे? मैं बोलूं, आप ला बोलना हे। मेरा मुझ में कुछ नहीं, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, जो कुछ है सब तोर, तेरा तुझको सौंपता, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर, क्या लागे है मोर। बोलिए सच्चिदानंद भगवान की, सकल संत को साहेब बंदगी साहेब। राधे राधे। श्याम से मिला। नमः पार्वती पते हर हर महादेव शंभो। विश्व धरोहर कालजे कलिमल हरणी मोक्ष दाहिनी प्रेत पीरा निवारणी श्रीमद रामचरित्र मानस और रामचरित्र मानस के अनन्य भक्त तीजा पोरा रक्षाबंधन के अगोरा करत बइठे मोर मयारू बहिनी मन ला, ये देश के भार अपन कांधा में लेके चलने वाला इहाँ के युवा नौजवान संगवारी मन ला, धीर धरइया, अपन जीवन के अनुभव ला बटइया ये गांव के बुजुर्ग सियान मन ला, हाँसत, मटकत, खेलत, कूदत, एती ओती, ये खदर मसर करत नान्हे नान्हे हमर संगवारी मन ला, याज्ञवल्क्य भरद्वाज महादेव गिरिजा के अवतार, ये विशाल ज्ञान के मंच ल रचने वाला, अतका सुंदर पंडाल सजइया, सिया के राम मानस परिवार वाले मन बर जोरदार ताली, आप सब बर हृदय ले धन्यवाद, बहुत सुंदर आयोजन बर। अवइया, जवइया, गवइया, बजइया, देखइया, सुनइया, अउ अपन अपन जगह म बइठ के जइसन जइसन करइया, ये जम्मो झन बर प्रशंसा के फूल बंधइया, आपके क्षेत्र के हमर गौरव भाई, सफल उद्घोषक आदरणीय हमर मित्र ला। हिंदुस्तान के हृदय स्थल में 33 ठन चिन्हा ल अपन बाहों में समेटे प्यारा प्रांत छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ के धर्म धाम नगरी रामाटोला, माँ बमलेश्वरी के कोरा में बसे पावन धरा धाम के जम्मो देवी देवता ला, जम्मो जीवधारी ला, अपन खून पसीना मेहनत के कनकन ला दान देवइया जम्मो दानी भाई बहिनी मन ला, कौशल्या भंडार के तपत अग्नि में तप के भोजन बनइया भंडारी मन ला, हमर साउंड वाले मित्र मन ला, हमर यूट्यूब चैनल वाले, कैमरा वाले भाई मन ला, अब सबके श्री चरण ला, सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। ए भाव के संग हमर श्री दाई के दुलार मानस मंडली ग्राम कन्हारपुरी, विकास खंड गुरूर, जिला बालोद, श्री राम ननिहाल दक्षिण कौशल छत्तीसगढ़ के अबोध कलाकार और ये गंवार दास बंटी गोपाल कुंभज के ओर ले कोटि कोटि नमन हे, कोटि कोटि नमन हे। जरा हृदय स्वीकार करो, स्वीकार करो। भैया हो, दाई हो, भौतिकता के चकाचौंध में, यहाँ भागम भाग के जिंदगी में कोनो मनखे ला काकरो बर उसरत नइ हे दाई ददा हो। तेला मन तुंहर गांव में सरी मंझनिया 1:30 बजे उसारे कोशिश करत हे। कइसे कका? उसरतिस ते जगह मन पोंडा पर गे, चंदवा दिखत हे, खलखल ले सिरा गे ते ह। है नी गा, बिहनिया के बात अलग हे, हाँ, सरी मंझनिया कट कट। यहाँ देख ना, बीच ल महूँ चुहक देही करे, दाई मन करे दे। तइसन समय में हमन कथा कहे के प्रयास करत हन। अउ आवन, जेकर मन ह कथा सुने बर चंगा नइ हे, तेला तारे बर दुनिया में गंगा नइ हे। अउ आप जम्मो झन मन अपन जीवन के बहुमूल्य समय प्रदान करे हो, एकर बर आप ला मैं हृदय ले सादर प्रणाम करों। आवन, जेन प्रसंग में मोला चर्चा करे बर हमर आदरणीय उद्घोषक भैया ह आदेश करे हे, वो हे रामचरित मानस के पंचम सोपान सुंदरकांड। सुंदरकांड के दोहा क्रमांक 37। अउ 37 में का लिखिस? सचिव वैद्य गुरु तीन जो रामा, प्रिय बोले भय आस हो राम। राज धर्म तन तीन कर रामा, होही बेगही नास हो रामा। दाई, रावण जेन हे ते कोन हे? तो अहंकार तत भ्राता दस मौली, मोह के प्रतीक हे। अउ एमन अहंकारी खानदान के मैया, जब पता चलिस कि राम दल हा समुद्र के ओ पार हे, तो रावण हा अपन सभासद मन ला आके पूछत हे, कइसे करबो जी? ओ पार बानर सेना मन आ गे हे कथे। त ए मन कथे, ओ बानर मानर के बारे में का सोचना गुरुजी, किहिस कोन हा? ओकर जतका मंत्री परिषद हे तेन मन दाई। तब किहिस गोस्वामी जी ल रखना पड़िस का, सचिव वैद्य गुरु तीन जो, प्रिय बोले भय आस। सचिव, गुरु अउ वैद्य, यदि सचिव घलो अउ गुरु जी घलो अउ वैद्य घलो या तो प्रिय समझ के या तो भय के कारण अपन कर्तव्य पालन नहीं करही गुरु जी। देखो गुरु जी मन बइठे, क्षमा चाहत हंव, थोड़किन आपो मन के बारे में हो सकत हे चर्चा, क्षमा चाहत हंव। है नहीं गा, ये है प्रसंग के बात। यदि गुरु जी हे अउ सचिव हे या वैद्य हे, तोला प्रिय के कारण या तो डर के कारण अपन कर्तव्य पालन सही नहीं करके तोला ठाकुर सुहाती गोठियात हे, समझत हो ना दाई? ठाकुर सुहाती गोठियात हे, त ते समझ ले, यदि सचिव डर में है तो तुम्हारा राज भी समाप्ति। अगर गुरु हा डर के मारे या प्रिय के मारे अपन गुरुतत्व ला प्रशिक्षित नहीं कर पाथे, त तोर धर्म के नाश होही। अउ वैद्य हा डर के मारे तोर इलाज में कोताही कर दिही, त तोर शरीर के विनाश होही। त कइसे होही? बहुत जल्दी होही, बेगी होही। ये मोर मिले प्रसंग के सीधा सीधा अर्थ हरे भैया दीदी हो। आवन, एकर भितरोंधी में चर्चा करके देखबो, गुरु कृपा में हमन काय पाए हन। आप अउ सब बर हमर गोस्वामी जी का लिख दे हे, एकर पहिली मैं चर्चा कर दूं भैया दीदी हो का। प्यारे, प्रेम के जो अर्थ होथे, वो अर्थ ला परिलक्षित करत आवन ये प्रसंग में चर्चा करबो। एकर पहिली मैं तो वो तो तुहर मुंह ल देखबे नहीं, तइसे लागत जनम ले तुमन ला दू तीन तमाचा दे के इहां बइठार दे। ए दतकच भर करवाए के जरूरत हे तुमन ला, भगवान कसम दइसे। जरा मनी काकरो मरनी मार बइठे। ए अइसने मुस्कुराए करो ना, मुस्कुराते हुए लोग स्मार्ट लगते हैं और मुस्कुराने वालों को ब्यूटी पार्लर जाने की जरूरत। तो चलो बढ़िया जोरदार ताली बजा के जयकारा है, ठीक है भैया? चलो रेडी, बोलिए राजा रामचंद्र की। इसना चमोल बने नहीं लागे। ताली ल तो अइसे बजा, जन मनी कन्हार पुरे मन बूता तियार दे ताली। त हमन बजाए करो गा कका मन हा। चलो दाई रेडी, एगा एगा। ए बी, ए दे रहा है, ए रोपा लगा थरहा डाले में। आ जान बाबूजी, रहने का कैसे खसक जाना। आ जान बाबूजी, इतनी आ जान थोड़ा थोड़ा। अच्छा लगी बाबूजी, आ जान। आ जान सियान। एगा चश्मा वाले भैया टोपी वाले ते काबर नहीं आव का, तू आ जान इसे। तुमन जाओ जी का। एगा दादाजी, चलो चलो थोड़ा थोड़ा चलो, चक्का कर, कर। आ जान एगा कन कैसे बढ़िया नजदीक ले सुनबत बने लागी इसे। चलो रेडी। श्री राधे। बोलिए राजा रामचंद्र की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर वाला। त कही दूत नहीं बनी वो, अपन अपन पत्नी बर अपन अपन पति देवता हे। एला मैं थोड़ी कहाथंव, कस गा मानस कहाथे, एक ही व्रत एक पत्नी मा, काय वचन मन पति पद प्रेमा। तुमन बन जाव गौरी, अउ ये भइया मन, कका मन बन जाही गौरा, अउ हमन आहन बड़े बड़े चुंदी वाले, ते मन डड़इया झुकबो। जोहर जोहर मोर ठाकुर देवता हो। जय हो दाई। तुंहर गांव देवारी मनाथव, नी मनाव? चिल्ला के बता करो ना। मनाथव, नी मनाव? देवारी के दिन गाय के पूजा करथव, नी करो? तुंहर गाय हर ही राजा कहीं खाए। ते देवारी के दिन पूजा करबे त गाय के करबे गा, गदही के नी करस। अइसने अपन अपन पत्नी बर अपन अपन पति हा अलवा रहय, जलवा रहय, करिया रहय, गोरिया रहय, कइसनो रहय, अपन अपन पत्नी बर अपन अपन पति देवता हे दाई। त चलो, हमर दीदी मन के जनसंख्या भारी बम हे अउ तुंहर सुनई भारी झम हे। कम हे नहीं। चलो, त दीदी मन पहिली दोनों हाथ उठा दो, चलिएगा। चलिए भैया, जितने दीदी के दो पति हैं, दोनों हाथ उठाए रखेंगे और भैया मन एक ठो हाथ उठा दिए इसे। काबर नीचे कर दे तुमन आगू वाले मन? बोर राजा। हैं? हमर तो एके झन हे गा, कहा था दे। कइसे एके झन? तुंहर मन के दो त हमर मन के एक, अउ तुंहर मन के तीन त हमर मन के दो। त ए नोनी, त पढ़थस बेटी? पढ़थस ते नी पढ़स? नी पढ़स? हैं? पढ़थस जी बेटी? त ते आबे हमर घर लाकड़ी लूबे। देखना ते। पढ़थो ते पढ़थो का लो? तोर असन मन पढ़ पढ़ के त आजकल बिचारा मन ला दिमाग खराब कर दे। लड़की खोजे ल जाबे त लड़की नी मिले इहाँ, दिमाग खराब। लड़की मन पूरा हाई फाई पढ़ डरे, त गा लड़की खोजे ल जाबे त के झन लड़की, दू झन का पढ़थे, एक झन ITI करत हे, एक झन 4 साल बर नर्सिंग करत हे, अउ वो मौसी के टूरी ल घलो रखे होथे, वो LLB करत हे। अउ ते जाबे तेला शरम लाग जही कोनो टूरा सन। तुंहर घर लड़का का पढ़े? जरा 10वीं फेल हे इसी। का गा दिमाग खराब। ए भारत के प्रथम नागरिक कोन हे भांची? बातें मत ले, बताओ नोनी। धीरे धीरे बोल कोई सुन ना ले, सुन ना ले कोई गुन ना। देख गुरुजी, ये तो लइका मन के पढ़ाई ला। तुंहर पढ़ाई ठिकाना नहीं हे, पेमेंट भर चलत हे। ते मला ये मालूम नहीं हे, लइका मन कइसे कर डारबे। कोन हरे प्रथम नागरिक नोनी? देखबे, हमर लड़का पक्ष मन एके घांव बताही, इज्जत के सवाल हे भाई। ये दे मन ला कथे, पीछू वाले मन ला। ओ कथों गा मन ला। राष्ट्रपति कोन हा? राष्ट्रपति कोन हरे? वहा दे हमर बड़े मम्मी हरे कथे ले, देख चुप रह तो बड़े मम्मी। राष्ट्रपति हे नी, श्रीमती द्रौपदी मुर्मू। हैं? त एक पति तुही होगे नी गा, भारत के पति त हे नी गा। हमन भारतवासी हन तेनो हन। हुंकारू दे करो ना। हरन तेनो हन। त वो राष्ट्र के पति त हमर पति नी होइस। होइस नी? अउ एक पति हरे, जेला हमन सब्बो झन हाथ जोड़ के कथन, "हे स्वामी, हे प्राणनाथ, ए साल हमर धान बने कटकट ले होतिस, पांच ठन नरियर चढ़ाहूं भगवान।" जमीन के पति, आकाश के पति, लाइट के पति, तुंहर पति, इंकर पति, हमर पति, अर्थात चराचर जगत पति, 14 भुवन एक पति सोई। होई त नी होई दाई? होगे नी? त कइसे कहा तुमन ह? वो त हमर, वो तोर प्राइवेट हरे, गुड्डू पापा। मैं एकर बारे में बात करत हंव। रेडी? बोलिए राघवेंद्र सरकार की जय हो। दाई दुर्गा दाई, मैं परों तोर पैया। दाई दुर्गा दाई, मैं परों तोर पैया। आबे वो दाई पाके मोर नेवता, आबे वो दाई पाके मोर नेवता। तहूँ मोर दाई संगी महूँ तोर बेटा, महूँ तोर बेटा दाई तहूँ मोर मैया। आबे वो दाई पाके मोर नेवता, आबे वो दाई पाके मोर नेवता। बघवा आँख तोर हे सँवारी दाई, ऊपर से तोर मुस्काई। बघवा के तोर हे सवारी दाई, ऊपर से तोर मुस्काई। तोड़े कभू छूटे झन, तोड़े कभू छूटे झन, ए पीरित के बंधना। आधा तुँहर इमोशनल अत्याचार मार डारही कका। तहू मन ला कर रहे हैं, इसे का करना है? लेन गा। आबे वो दाई पाके मोर नेहोता, आबे वो दाई पाके मोर नेहोता। कइसन तोला मनावों दाई, 16 सिंगार मैं सजावों। कइसन तोला मनावों दाई, 16 सिंगार मैं सजावों। तोड़े कभू छूटे झन, तोड़े कभू छूटे झन, ए पीरित के बंधना। आबे वो दाई पाके मोर नेहोता, आबे वो दाई पाके मोर नेहोता। चैत महीना चिरवा चिरौंजी, आहा, बैसाख भुजिया बुंदिया बालूसाही। जेठ महीना जुवाड़ी लाड़ू, आषाढ़ महीना अमरसा लाहूं। चैत महीना चिरवा चिरौंजी, आहा, बैसाख भुजिया बुंदिया बालूसाही। जेठ महीना जुवाड़ी लाड़ू, आषाढ़ महीना अमरसा लाहूं। सावन मा शक्कर पारा, ए दाई हो, सावन मा शक्कर पारा। सावन मा शक्कर पारा, ए दाई हो, सावन मा शक्कर पारा। 12 महीना 12 भोगा, 12 महीना 12 भोगा, दाई तोरे दुआरी चढ़े, ए, कोरी कोरी नरियर चढ़े, ए दाई वो लाली लाली चुनरी ओढ़े। हाँ, कोरी कोरी नरियर चढ़े, ए दाई वो लाली लाली चुनरी ओढ़े। कोरी कोरी नरियर चढ़े, ए दाई वो लाली लाली चुनरी ओढ़े। हे! कोरी कोरी नरियर चढ़े, ए दाई वो लाली लाली चुनरी ओढ़े। ये कोरी कोरी नरियर चढ़े, ए दाई वो लाली लाली चुनरी ओढ़े। बोल जगत जननी मैया की। सचिव बैद गुरु तीन जो रामा, प्रिय बोलही भय आस हो रामा। राज धर्म तीन तिन कर रामा, होही बेगी नास हो रामा, होही बेगी नास हो राम। सिया के राम, राजा राम, सीताराम, राधे श्याम, जय जय राम। आप जम्मो झन मन सोचत हो भैया दीदी हो, एकर नाम हे बंटी, त बने बजाही घंटी। नवा नवा बात ला बताही कहिके, पर कुछ नहीं हे भाई, सूखा तरिया म धपोड़वा कोकड़ा, 1 कट्ठा धान त 21 कट्ठा बोधरा, न तो मोर कर अकल हे। न तो सकल हे, न राग हे, न अनुराग हे। मैं तो तुंहर पहिरे गोड़ के सांटी आवं, तुंहर लइका मन के खेले गुल्ली भौंरा बांटी आवं। मैं तो राम कथा गुड़ ल खवइया नानकुन चांटी आवं जी। मैं तो छत्तीसगढ़ बालोद जिला, विकासखंड गुरूर, गांव कन्हारपुरी के करिया माटी आवं जी, कन्हारपुरी के करिया माटी आवं जी, कन्हारपुरी के करिया माटी आवं जी। जनम जनम के पुण्य से मिलता है सत काम, जिनका होता भाग्य उदय, वो कहता सुनता राम का नाम। मोर दाई हो, मोर भाई हो, जरूर न मइया, हमन पिछले जनम में कोनो बने काम करे रहे होबो, या मोर पूर्वज मन बने करे रहिन होही न गा। कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पूर्वज के भाग। तब तुमन एकर बइठ के कथा सुनत हो, अउ एकर बइठ के कथा ल में हा कहत हो। वो दीदी, तुमन 3 साल पीछू चल देव ना, कतको झन मन निपट नी गे वो। कोरोना काल में जवान जवान मनखे मन मर नी गे गा। अउ हमन अउ तुमन बांचेन ते भगवान के कृपा हे। यदि ये कृपा मिले ते सकेल बटोर के रखन कइसे? त जब तलक है जिंदगी फुर्सत नहीं है काम से, एक समय ऐसा निकालो प्रेम कर लो श्री राम से। त सब होवत महाराज, उहीच भर ह नी होत हे का? जेन तेन प्रेम कहाथस, तेन ह। हैं? प्रेम का हे? प्रेम जब अनंत हो गया, रोम रोम संत हो गया। पोथी पढ़ पढ़ जग मुआ पंडित भया न कोय, ढाई आखर प्रेम के पढ़े सो पंडित। ये प्रेम का हे? What is this प्रेम? प्रेम का हे दाई? ए बहिनी, वो तुमन एकर अतका कन बइठे हो ते मन एक आध दिन भगवान ला आरती धर के कहे हो, मया मया लागे मोला। कहे हो? तुमन कहे हो मोर भइया, Oh my dear Ram, I love you कहिके। जेला कहना हे तेला कहत नइ हन, अउ जेन नी कहना हे तेला बोल के ओकर संग झपाक मारत हन। प्रेम का हे दाई? What is this प्रेम? कइसे भाई? प्रेम का हे? प्रेम के सीधा सीधा अर्थ होथे वात्सल्य। कोनो डोकरी दाई रेंगे नी सके, घर में खटिया में पचत हे, बइठार के लान मोर भाई, कथा ते नी सुनस, कथा सुनही ओहा, लेकिन पुण्य मिलही तोला। एकर ले बड़े प्रेम दुनिया म अउ नइ हो सके। ओ दाई, प्रेम का हे? पर हित सरिस धर्म नहीं भाई, पर पीरा सम नहीं अधमाई। काकरो दुख ल देख के दुखी हो जा। कोनो डोकरी दाई सड़क में गिर गे, कोनो अंधा गिर गे, कोनो लंगड़ा गिर गे, सड़क ले पार करवा, ओकर मंजिल तक पहुंचा। एकर ले बड़े प्रेम दुनिया म अउ नइ हो सके। हाँ? भक्ति का हे भइया? भक्ति का हे दाई? बोलो राधे राधे। श्याम से मिला दे। प्रेम के दूसरा अर्थ होथे भक्ति वो, त भक्ति काला कथे? ये चंदन लगई भक्ति हे, ये माला पहिनई भक्ति हे, ये धोती बंगाली भक्ति हे, घंटी बजई भक्ति हे, अगरबत्ती जलई भक्ति हे। ओला देखी तहाँ राम राम, ओला देखी तहाँ जय गुरुदेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम, जय माता दी, साहेब बंदगी, राधा स्वामी। अउ घर में जाके देखबे नी, दाई ददा सन गोठियाए बर जियान परत हे। का ये भक्ति हे? ये दिखावा हे प्यारे, भक्ति नो हे। त कहाँ पाबे? आजकल तो हमर असन जवान जवान लड़की लड़का मन अइसे फोटो खींचे, वीडियो बनाए, खुद देख ले, रामाटोला में दू ठन मोटरसाइकिल ठोका गे। अरे पागल, फोटो खींचना बंद कर, अस्पताल में लेके भर्ती कर। एकर ले बड़े भक्ति दुनिया म अउ नइ हे। मानस में नौ प्रकार के प्रेम हे भइया दीदी हो। के प्रकार के प्रेम? कुछु तो बोले करो, एकदम सुपुर्दुम हो जात हो। के प्रकार के प्रेम? वइसे 15 प्रकार के प्रेम हे, लेकिन नौ प्रकार के प्रेम ह चर्चित हे दाई। एक बार गिनो ना, सत्य प्रेम, तत्व प्रेम, अभंग प्रेम, अटपटे प्रेम, लटपटे प्रेम, झटपटे प्रेम, वात्सल्य प्रेम, निर्भंग प्रेम। एगा कका, ए नौ ठन में से तुंहर अउ हमर वाला प्रेम कते वाला प्रेम होही? हमन करथन ते। ए वो, ए दीदी, तुमन अउ हमन करथन ते वाला प्रेम कते वाला प्रेम हे नौ ठन में से? कते वाला होही कथे? ओ हमर मन के उही वाला हे। धक धक करने लगा। जेन प्रेम के कोई अस्तित्व नइ हे। इही ला मया कहिथे का, इही ला मया कहिथे का। ये प्रेम नहीं बल्कि धोखा हे प्यारे। काकरो रूप ला देख के प्रेम होना वासना हे, काकरो धन ला देख के प्रेम होना लोभ हे। प्रेम का हे प्यारे? प्रेम करना हे त काकर से कर। दुनिया में दुए ठन देवता हे, दुनिया में दू ठन देवता, नीचे माता पिता, ऊपर में परमात्मा। और जब तक के नीचे वाला माता पिता ल खुश नहीं करबे, तब तक ऊपर वाला परमात्मा खुश होने वाला नहीं है। पहले भक्ति करना है तो आपको माता पिता का करना पड़ेगा भाई। तब भगवान तोर ऊपर कृपा करही। हैं? त कहाँ पाबे? बहू ह लोटा धर के पानी रितोय ल जात हे, अउ सास ल देख के रोना ल परोथे कि ओ भगवान घलो कहाथे, "यहू मन कम नहीं हे, चिकचिकी बांधी रोगही रोगहा मन सब झन अइसे।" चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, प्रेम से बोलो जय माता दी। डोंगरगढ़ के चढ़त ले कनिहा पिरा गे भाई। अउ घर में दाई ह एक गिलास पानी दे देत बेटी का, चुप बुढ़िया। ओ डोंगर दाई को बमलेश्वरी घलो कहाथे, "यहाँ पे दोखही दोखहा हो, घर में सौहान देवी बइठे ते छोड़ दे हस, अउ मोर कनिहा देख नहीं देखाय बर आहस," कहिके। तब पहिली ओला पूजा करना घर में तेला, ओला तोर घर में आना पड़ही। कोन ला? डोंगरगढ़ी ला ऊपर ले उतर के तोर घर आना पड़ही। काबर? तोर माँ के रूप में, बस तोर माँ ते देवी मान ले, तोर पिता ल ते हा देवता मान ले प्यारे, तब ये कथा हा सार्थक होही। बोल राधे राधे। आवन, ये प्रसंग में बस यही बात हे भैया, घर में नांग देवता भिंभोरी पूजे ला, इसने वाला बात हे यहाँ। रावण कर सब कुछ हे दाई, सचिव विद्वान, ओकर वैद तो प्रखंड विद्वान। ओ समय त्रेता युग में ओकर बरोबर आयुर्वेद के जानकार नहीं रहिसे, कोन? सुसेन वैद का। अउ सबले बड़े गुरु शंकर भगवान के कोन मालूम हे? तुम त्रिभुवन गुरु वेद बखानी, आदि देव। ए गुरु बंद कर दे, कचकनी तान बजाबे। तुहर मन के दिमाग खराब हे का? नी सुने त उठ के जाओ, चलो। देख ना, कदे कदे देखो। अउ लार बोहई तेला नहीं जान। ए, इसने मुस्कुरा के बने कथा सुने करो ना, मुस्कुराने वालों को लोग स्मार्ट लगते हैं ना का? चलो, बढ़िया, इसे कथा हुंकारू दे देख सुने के। बोल शंकर भगवान की। जय। का हे मोला ना, अतिक अकन पब्लिक के जरूरत नहीं गुरुजी, मैं भागवत पढ़ूं तब हो, चाहे शिव महापुराण पढ़ो, चाहे कहीं पढ़ो, कथा पढ़ो, अतिक पब्लिक नहीं लागे। एक आध झन डोकरी सन डोकरा ल बइठार दे, अउ वो 3 घंटा ली। हम हर अइसे लागी में बोलत तेला पूरा सुनत हे, अउ तुमन ह सुनत नहीं हो, एकर देखत भर हो, एकर चुंदी अब्बड़ करिया हे दाई, दाई करत होही का, पतला डायरी करो, समझे में ना? बोल शंकर भगवान की। जय हो। शीर्षासन करे करो 10 मिनट, समझे? चुंदी झड़ना बंद हो जाही। बिहने कन खाली पेट, सांझ कन खाली पेट। का करना हे? शीर्षासन। चेहरा घलो मोरे सन चमक रहे, फिर रोज जागत हन तिहां देख ले में टन्ना पुनी, बुद्धि घलो बाढ़ी। ता शीर्षासन करो, बोल राजा रामचंद्र की। जय हो। तब भगवान शंकर कर तीनों झन प्रबल हे भाई। सचिव कोन? विभीषण। विभीषण जैसे चतुरा सचिव कोई नहीं है, ठीक है? सुसेन वैद जैसे ओ समय त्रेता युग में कोनो वैद नहीं है। जब लक्ष्मण मूर्छित होइस तब वही बताइस हे, जा रे संजीवनी बूटी लान हो तुमन हा, तब आई इसी की के। अउ भगवान शंकर कोन हे? तुम त्रिभुवन गुरु वेद बखानी, ले जगत के गुरु हे। कोन हा? शंकर हा। ये तीनों भगवान, तीनों हा रावण कर हे, लेकिन तीनों के उपयोग, अउ उपयोग घरिस करो ही, तय मन ला बिल्कुल ठाकुर सुहाती गोठियातिस अइसे वाला बात हो गया। बोल शंकर भगवान की। जय हो। देखो दाई, अभी कौन से कांड के चर्चा करत हे? कौन से कांड के? सुंदर कांड के। कौन से कांड के? एकर पहिली हमर पंडवानी वाली बहिनी का कथा बताइस? कते करके बताइस हे का तो महाभारत के? कते पर्व के? तुमन नहीं बताई? ए रही ते मना मना दे। काने मा बाली ओ गोरा गोरा गाल। बैठे भर हो, ध्यान नहीं है। बोल शंकर भगवान की। जय हो। सुंदरकांड के चर्चा करत हे वो दाई, कभू कभू विचार करन भैया। एगा, तुंहर गांव में वो दाई, तुंहर गांव कोनो दूसरा गांव के बबा जात ही अउ तुंहर गांव के मई लोगन ला एक आध मुटका मार दिही, त तुमन बने होइस कहू? बने होइस कहू का? नहीं कहो ना। एगा, तुंहर गांव कोनो दूसरा गांव के बबा जात हे अउ तुंहर गांव काकरो टूरा उठा के कचारे अउ पट ले मर जाही, तुमन बने होइस कहू? नहीं कहा ना। कइसे दाई? दूसरा गांव के बबा जात आके तुंहर गांव कोनो लइका लुआ काकरो घर ला आगी लगा देते, तुमन बने होइस कहू का? कहू का? इहां तिसने होए। आते बार हनुमान ह लंगली लेके मुटका, रावण के टूरा अक्षय कुमार ला उठा के कचारिस पट ले। देखते देखत लंका ला आगी लगा दिस। कहां? ई सुंदरकांड में। त ये सुंदर होइस वो, काकरो घर दुआर जलिस ते हा? नहीं होइस ना? त गोस्वामी जी काबर लिख दिस होही सुंदर? बड़ा अजीब बात है नहीं? त काबर होइस प्यारे? ते रोज दूसरा के बाई बच्चा ल मार, रोज दूसरा के घर ला आगी लगा, रोज दूसरा के लोग लइका ल मार, रोज दूसरा बर ते कुआं गड्ढा कोड़ गिरही कहिके, एक आध दिन ते गिर जाबे ना, त देखइया मन कही, बने होइस कहिके। अउ रावण घर इही होगे, बने होइस कहिके। ये सुंदरकांड का हे? एक अंजनी के लाला अर्थात बंदर के जीवन की सुंदर घटना। रामचरित्र मानस ले ते बाकी हटा दे दाई, सुंदरकांड ला। हनुमान के कथा कम पड़ जाही। बोल शंकर भगवान की जय हो। एदे काकर लइका हे वो? चल भाई, चल। देख ना ते, बोल राजा रामचंद्र की जय हो। एला दान दे दो, नहीं लेके नहीं रखे सकत हमन। बोल सतगुरुदेव भगवान की जय हो। तो भैया, कब के बात हे? तो बोले, देखो, अस कहि बिहस ताहि उर लाई, चलहु सभा ममता अधिकाई। मंदोदरी हृदय कर चिंता, भयहु कंत भर विधि बिदंता। ए वो दाई, 14 झन हा 17 बार समझाए गा। कोन ला? रावण ला। कोन ला? रावण ला। लेकिन रावण के नहीं, मुड़ी में कान में जुआं तक नहीं रेंगिस। ले बता। मंदोदरी सन मन पर्सनल भीतरी में रहिस हे, कहाँ रहिस हे? भीतरी में। मंदोदरी अब्बड़ समझाइस हो अपन पति देवता ला। अउ तुमन समझाथो नहीं समझा दे तुम्हर घर के ला? समझाथो नहीं हो? समझाथो नहीं समझाओ? मतलब गलती करथे तुम्हरो घर के मन ना? गलती नहीं करी गा, मनखे आदमी कस का हे नहीं गा। मतलब, ओ दीदी, याद रखना, मैं तो सीधा सीधा ये कहूँ, अगर एक पत्नी, ओ भैया, ओ मेरी ओर देखिए, ओ भैया जी, लुक एट मी, इधर देखिए ना, प्लीज एक्सक्यूज मी। बोले, काय हे, ए पति चाहिए भैया, अगर एक पति चाहे और एक पत्नी चाहे ना, तो पत्नी के ऊपर तीनों चीज दिखेगा भाई आपको, ध्यान रखना। पत्नी के ऊपर तीनों चीज दिखी। कोन हा? पत्नी के ऊपर तो सचिव घलो दिखी, पत्नी के अंदर गुरु घलो दिखी, अउ पत्नी के अंदर डॉक्टर अर्थात वैद्य घलो तोला दिखी। मैं ये कहि दों भैया, ये मत ले तुम्हला बुरा जरूर लागी। अगर पति संकट में हे ना, तब पत्नी जैसे सलाहकार दुनिया में कोई नहीं हो सके तोला। तोर दोस्त भटका सकथे, लेकिन एक पत्नी तोला उचित सलाह दे सकथे, उचित सलाह दे सकथे। पत्नी कभी कभी माने भाई, पत्नी में तीनों गुण हे, गुरु का भी, सचिव का भी और वैद्य का भी। और प्रमाण दाई कोन? रत्नावली नहीं होतिस संगी, त ये मानस ग्रंथ नहीं होतिस गा। अउ ये मनखे के पार उतारे बर गोस्वामी कइसे लिखतिस गा? गोस्वामी ल कोनो पूछिस, कस गोस्वामी जी, ते वंदना करथस गुरु के अब्बड़, त काकर करथस कथे? त कथे, गु मतलब अंधकार, रु मतलब प्रकाश। जे अंधकार से मोला प्रकाश की ओर ले जाए, वो मेरे गुरु है। और अगर मोर जीवन के अंधकार ला अगर कोई दूर करिस हे, तब वो मोर पत्नी हरे। मैं मोर पत्नी में गुरु घलो देखथों। और याद रखो भैया, जब तुम्हर तबीयत खराब होही ना, ते आईसीयू में घलो पड़े रहा, वो नर्स मन ह पैसा भर वसूलही हॉस्पिटल में। जो सेवा तोर घर के पत्नी कर सकथे ना, वो दुनिया का कोई डॉक्टर या कोई दुनिया का व्यक्ति नहीं कर सकता भाई, नहीं कर सकता। क्यों भैया? पत्नी में वो सबे गुण हे दाई, भैया याद रखना। और रावण जो हे, सीधा सीधा एक अउ तीन झन ला छोड़, एकर पत्नी ला लात मार के आगे हे। बोले कइसे? श्रवण सुनि सठ तर कर बानी, बिहसा जगत विदित अभिमानी। मंदोदरी हा समझाइस, सब राम दल मन वानर सेना मन आ गे। त ये अभिमानी अस कहि बिहसि ताहि उर लाई, चलहि सभा ममता अधिकाई। मंदोदरी हा, ए दाई, मानस में नहीं, दू झन विशेष पात्र हे वो, अउ दोनों झन मितान हे तो का मन हा? दोनों झन हा मितान हे। कोन कोन? बाली अउ रावण, दोनों झन एकर बाई मन समझाइस। मैं भगवान कसम कहत हूँ, हर पति ला पत्नी एक न एक बार जरूर समझाथे। भले आदमी मन कहि देथे, नारी कर कम बुद्धि हे कहिके, कहि देथे, अलग चीज हे। अब भाई जेन जगह ओकर कम बुद्धि ते कम बुद्धि हे, मैं नहीं कहत नहीं कहिके, त तहू मन कम थोड़ी हो। ओती गुड्डू के पापा ग्राम विकास समिति के अध्यक्ष हे का? तुम्हर गांव के अध्यक्ष नहीं कहत हों मैं, हाँ? हमर डाहन के ला कहत हों। बैठक में बात होए, देवता काम होना हे रामा टोला में, कोई माई लोगन अउ हमर समिति के अलावा कोई जानना नहीं चाहिए, ठीक हे दाई? अब ये रात की रही त दरवाजा ल खटखटाइस, अब तो मोबाइल के जमाना हे, घंटी दे ना, दरवाजा ल खोलिस, अइसे आँखी मुदत घरवाली। अउ दे वो एक गिलास पानी, गरम पानी दिस वो, अउ बने खटिया में बइठ के दोनों झन हो का कहत हे, त आज के बैठक में का होही जी कहत हे? त ओ का कहत मालूम हे? मैं तोला बतात हों, ते कोनो ल मत बताबे। अउ मैं भगवान कसम या तोर कसम गुड्डू पापा, मैं कोनो चला नइ बतावंव कहि दिस रोगही मन। तोर कसम गुड्डू पापा। अउ बिहनिया के तरिया म नहाय जाही। मैं तोला बतात बहिनी। ते कोनो ल मत बताबे। गुड्डू पापा तोला बता। अउ वो दुखइया रोपा लगाय चल दिस। वो 25-30 झन एती मन ला कहाथे, मैं तोला बतात बहिनी, ते कोनो ल मत बताबे ले। ते बात ह सीक्रेट रिहिस हे। एकरे से तुमन ला छोटे बुद्धि कहिथे। बात ला जल्दी उलग देथो तुमन ह। नइ उलगना चाही, नइ दाई? हाँ। त नइ बने वो तुमन पेट कापटी नइ हे, हमन पेट कापटा होथन। बोल शंकर भगवान की जय हो। सबके वृत्ति हे गा, सबके अलग-अलग स्वभाव हे, नइ दाई? त बोले, दूनों झन ला ओकर घरवाली मन समझाइस वो, वो तारा समझाइस कोन ला? बाली ला, मत जा स्वामी, ओ सुग्रीव चिल्लात हे, ओ सुग्रीव के पीछू दू झन करिया अउ गोरिया मन ह खड़े हे, ओ मोला परमात्मा हे कथे, तैं का कहे जानथस अहंकारी ह? बाली कहा सुनु भीरु प्रिया, समदर्शी रघुनाथ, जो कजाति तोहि मारिहौं, तो पुनि होहु सनाथ। अरे डरपोकनी घरवाली, अतका झन बाली कोई मार सकथे? हैं? जेकर आगू म आते भार ताकत ह कमजोर हो जाथे। अच्छा, कोई मार घलो दिही, मान लो भगवान होही, मान लो दोनों झन ह भगवान होही, अउ मोला मार दिही, त मैं मरहूं थोड़ी पगली, मैं सोझे सोझे तर जाहूं कथे ले। ए अभिमानी, इसने रावण कहाथे, ये अस कह बिहसि तह उर लाई। कपहि लोक जाकहि त्रासा, तासु नारी संभत बड़ भागा। मंदोदरी गोड़ धर के समझाइस हे, अभी भी मौका हे स्वामी, ते जइसे सीता ल हर के लाने हस गुड्डू पापा, ओ सीता तोर बेटी के उमर के हे, ओला ते वापस लेग देते। ओला अब्बड़ दयालु हे कथे, अब्बड़ परमात्मा ल काहे कथे? दयालु हे कथे, ओला छोड़ देते महाराज। इहाँ लिखाय हे, मैं हाँसत हे, तुमन स्टाइल मत समझो, उहाँ लिखाय हे, मैं लिखाय हे, तेला करके देखावत हूँ। ऐसे किस? Ravan, I am Lankesh Ravan, head of the boss Ravan, the great Ravan. मुझसा ज्ञानी, मुझसा तपसी इस दुनिया में कोई नहीं। वरुण जिसके घर में पानी भरता, पवन चंवर डोलाता हो, इंद्र जिसका पैर दबाता, यमराज जिसका बात मानता, वो लंकेश रावण हूँ। रावण कभी झुकता नहीं रावण। अइसे किहिस रावण ह। मंदोदरी कथे, हे परमात्मा, ए वो दीदी, कहाँ जात तुमन ह? इसने अच्छा मोला बने नहीं लागे। देख ना ते, इसने मैं सराप दे दूं, पथरा बन जाओ तुमन। देख ना, कथा के बेर उठना नहीं है भाई, भजन के बेर सबो झन उठ जाओ। हमला कोई टेंशन घलो नहीं, हमर तो रोजी पानी पक गे कस गा। हलवा जलवा तहाने फेर मिलच करही। देवांगन, सही बात है नहीं? हमर तो रोजी पानी पक गे, देख घंटा हलवा जलवा तहान फेर मिलना छे, जतका मिलना है ततका। बोल राजा रामचंद्र की जय हो। त कथा के बेर नहीं उठना है भाई, भजन के बेर उठना है। बोल शंकर भगवान की जय हो। त अस कहि बिहसि ताहि उर लाई। रावण हा, ए वो, एगा भैया, तुमन बिहसी मतलब जानथो? बिहसी मतलब, बिहसी मतलब कथव? त तुमन जहू छे वो। तुम कहाँ जा रहे हो? ओ पड़नी गाना है तुमन। देख ना, बने थारी धर के लाए तो दान नहीं कर दिस। ओ थारी दान भेजवा हमर डान बहिन जी। त अब हमरे थारी ताय तुम्हार बिहाव बर टिकान में टिके हनते। कसो? त कहाँ करे? मइके करे, कदाई। अब हमन मइके वाले हन तुम्हार, है नहीं? त तुमन सब झन दीदी हो, हरो न हरो, अउ एमन सब झन भांटो हे, अउ एमन हा भांची भांचा हे, है नहीं गा? त मोर बर अलग से व्यवस्था होए के चांस हे, मतलब ये है नहीं? अरे भाई, मोर भाई आदमी का आदमी खीर पूड़ी बड़ा बड़ा नहीं रांधी जी, ऐसे जी। अउ एमन हमर साला साहब आए कि कहू एक से एक व्यवस्था कर जी। व्यवस्था के मतलब उही चला नहीं कहा था। त मने अच्छा खाना पीना खाए नहीं गा? बोल शंकर भगवान की जय हो। देख, उठना नहीं है, कति बेर उठना है, जति बेर भजन चली तब उठ के जाओ और फिर से आ जाओ, ठीक है? और खाली हाथ नहीं आना है घर से, पैसा धर के आना है, समझे? त बोल शंकर भगवान की जय हो। त बिहसी मतलब का होइस? नहीं जानो त ऐसे, ऐसे करे करो ना। चुंदी लिया ना रे, मोर हालत बात की बात अलग है। बिहसी मतलब जान डरे हो? तुमन नहीं जानो का वो? बिहसी मतलब दाई। तुमन का? तुमन जो करत हो नी, इही बिहसी हे। बिहसी तीन प्रकार के होथे। के प्रकार के होथे? चिल्ला के बता करो ना, के प्रकार के? एक बिहसी मतलब होथे मुस्कुराना, एक बिहसी मतलब होथे हंसना, एक बिहसी मतलब होथे अट्टहासना। त ये तीन प्रकार के बिहसी होथे। अट्टहासना मतलब होथे खिल्ली उड़ाना, अउ हंसना मतलब हंसना अउ मुस्कुराना, हे नी दाई? त रावण ह नी अट्टहासे। ये देखा, अस कहि बिहसि ताहि उर लाई, चलहीं सभा ममता अधिकाई। ले। तन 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 सभा कोती मया के मारे चल दिस। तब मंदोदरी भगवान ला का कथे? मंदोदरी हृदय कर चिंता, भयहु कंत पर विधि विपरीता। हृदय में चिंता करत हे। देखो दाई, हर पत्नी ना अपन पति अगर गलती भी करही ना दाई, त भगवान ला प्रार्थना करथे, प्रभु मोर पति कतको बुरा हे प्रभु, मोर पति गलती न भगवान तेहा क्षमा कर देबे, ओकर बुद्धि ला परिवर्तन कर देबे। कथो नी कहो दाई, कथो नी भैया? त ये पत्नी हे तो हिरदे का कहाथे, भयहु कंत भय विधि विधान। एहा विधाता के विपरीत चलत हे। एकर बुद्धि ल का कर देबे? सुबुद्धि कर देबे, कुबुद्धि ला सुबुद्धि कर देबे। काबर? तब ये गिस, बैठे सभा खबरि अस पाई, सिंधु पार सेना सब आई। बोल शंकर भगवान की जय हो। का कि जब पता चलिस, खबर चलिस कि शत्रु के सेना समुद्र के उस पार आ गया है। बोल राधे राधे। श्याम से मिला। देखो ना कतका जोरदार, हाँ? बैठे सभा खबर सब आई, सिंधु पार सेना सब आई। मतलब सागर के ओ पार राम के सेना वानर दल मन हा आ गे। कोन ला पता चलिस? रावण ला। त रावण कहे, बूझिस सचिव उचित मत कहूं, ते सब हंसे मस्ट कर अहूं। देखिए भैया, अब का बोलिस हे? जीतहु सुरासर तब श्रम नाही, नर वानर कहि लेखे माही। देखो भैया, ए डाहर देखो, बहुत जोरदार घटना हे करके, इही करके घटना के प्रसंग हे। अभी मैं बताहूं, अभी वो प्रसंग ला नहीं बताहूं मैं, प्रसंग काबर पैदा होइस, गोस्वामी जी ला एला कहना काबर पड़िस, एकर बारे में चर्चा होथे। त उहां सभा में सब बइठे ते मन का का जानथो दाई? एकदम सुकुरदुम हो जात हो। का कहा हे? सबो झन कहा हे, जीतेहु सुरासर तब श्रम नाही। ए का कथे, जब ते सुर मन ला, असुर मन ला, देवता मन ला, सबो झन ला जीत डारेस, त ओ दिन तोला शरम नहीं लागिस, या तो तोर मन में चिंता नहीं होइस, अउ नर बानर कहि लेखे कइसे? हमर मन बर बड़े-बड़े राक्षस बर, तोर बर, ये बेंदरा भालू का औकात है, इसको तो हम लोग बंगाल जैसे से पिचकोल के मार डालेंगे। सही बात हे नहीं का? इकर का औकात हे हमर मन सन भाई? बेंदरा भालू मन के का औकात हे? समुद्र के ओ पार आय चाहे ए पार आय, चाहे लंका के भीतरी में निंग दा। सही बात हे नहीं का? मैं रावण जब बड़े-बड़े योद्धा ल जीत सकथों ते बेंदरा भालू के का औकात हे? तो इहां का करत हे, जतका झन इहां सभासद बइठे नहीं मांगा, ते मन ठाकुर सुहाती गोठियात हे। बोल शंकर भगवान की जय हो। कइसे गोठियात हे? ठाकुर सुहाती। कइसे गोठियात दाई? ठाकुर सुहाती। याद रखना, यदि अगर कोई व्यक्ति तो ठाकुर सुहाती गोठियात हे, जइसे ये उद्घोषक मन होथे इसने ठाकुर सुहाती, इकर मन के ऊपर भरोसा करे पूर्ति नहीं हे, गऊ हाथ में हे। तोर गवई ठिकाना रहे चाहे मत रहे, तोर बजई ठिकाना रहे चाहे मत रहे, तोर कथा गवई ठिकाना रहे चाहे मत रहे, क्या गाया है, क्या बजाया है, चले जोरदार ताली बजाइए। अभी नहीं का, ए कथे तेला बता, ए मन ह बउरथे इसने। काय, मैं भी उसी पद पर था पहले, है नहीं जी? मैं भी उसी पद पर था मैया, मैं भी मूल उद्घोषक ही था पहले। त तोला ठिकाना परे चाहे मत परे, ओकर गवई एको कन मत रहे, एको कन व्याख्या घलो मत बोले, तब बोल जबरदस्ती नहीं। गीतों में क्या जादू है, आवाज में क्या रौनकता है, कथा में क्या भावुक है। बहुत जोरदार प्रसंग आपने कहा, कन्हारपुरी वाली है। चलिए जोरदार ताली। नहीं बजाना है वो, वो कथे तेला कहा था। एक आय ठाकुर सुहाती हरे, है नहीं का? बल्कि हम जब ट्रेनिंग लेना भैया, वो समय तो, अब तो बहुत हमर उमर के हो गए, वो समय लबर गिने चुने रहे हैं। और उस समय मैं प्रगति मैदान नई दिल्ली भी गया, तो मानस का अलग-अलग ट्रेनिंग होता था, मानस के उद्घोषकों का और लोक मंच के ट्रेनिंग, तो मैं दोनों मंचों पर शिरकत करता था। तो हमें क्या सिखाया जाता था? मानस के उद्घोषकों को क्या होना चाहिए? बोले, भगवान कृष्ण की रीझ झन कर दो भाई, मैं हमन काय सीखेन तेला बतात हन जी, है नी? अब हमन एला फोकट में सीखेन तेला फोकट में बता, पैसा में बतात हन। अउ तोर बर फोकट अच्छा रहे। देखिए मैडम जी, आप मन भी ना स्कूल में जब लइका मन बर संचालन करथो नी, तो बच्चा अगर खराब करे तो उसको इतना प्यार से समझाओ, खराब करे उनको पता चलना चाहिए, तमाचा मारे टाइप के नहीं, है नी? कई बार देखो, कैसे होथे, सियान के मत कैसे होना चाहिए। जैसे लइका मान लो 12वीं में थर्ड डिवीजन में पास होए, का में पास होए? थर्ड डिवीजन में, तो ओकर घर के डोकरी डोकरा मन का कही, पूरा गधा, पूरा भोकवा, लेड़गा चल, हमर खानदान के पूरा बदरुमा दाग अस रे गधा, रोगहा। अउ बेचारा नी टेंशन में फांसी लगा के मर जाथे। बल्कि सियान मन ला का होना चाहिए जानथस देवांगन? लइका अगर थर्ड डिवीजन में आए नी, त ओला का बोल मालूम है? कोई बात नहीं बेटा, ए साल थर्ड डिवीजन आ गे, फिर से रिपीट कर, आने वाला समय में देख लेबे, तोर नाम ह पूरा छत्तीसगढ़ के टॉप 10 में होही। देखबे, ओ लइका कैसे नहीं पढ़ही, अउ लइका आने वाला साल में टॉप 10 में अपन नंबर ला, नाम ला दिही। बोल राजा रामचंद्र की जय हो। ये क्या है? बुजुर्गों को ये चाहिए, बुजुर्गों का होश हो और जवानों का जोश हो। त कहाँ पाबे आजकल के बुजुर्ग मन के चुंदी भर पाक गे, तुमन ला नहीं कहा भैया, वो तो बैठक होय नहीं, इतना टीरी टीरी करथे, बल्कि सियान मन नहीं मत के बात बोलथे भाई। जवान मन चिल्लात रही नहीं, त बुजुर्ग मन कोनो खड़े होके एक भाखा बोली दी, ओकर औकात नहीं है कोनो जवान लड़का बुजुर्ग के बात ला काट सके। लेकिन आजकल के बुजुर्ग मन तो खुदे लेड़चहा हो गे। जवान मन नहीं, अपन मन नहीं बोले, मैं भगवान का तुम्हरे गांव के नहीं कहा भाई, मैं हमन देखेन के कहा। कई गांव बैठक में बैठे रही, देखा डोकरा बैठे, कर छोकरा बैठे, त डोकरा नहीं बोले, छोकरा नहीं बोलना रहते। वो टूरा ल जोश देवा रहा था। गलत बात, वही ला टूरा ल चमका नहीं सकत यार, है नहीं का? जामवंत के बचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय अति भाए। जामवंत हा ऐसे बात बोलिस कि हनुमान के दिल ला छू गेले। वो हा डोकरा है, वो हा छोकरा है। बोल राजा रामचंद्र की जय हो। त यहाँ सब झन ठाकुर सुवाती गोठियात हे। भैया, कभी किसी को हल्का मत लो, बल्कि रावण ला वरदान है भाई। का? नर या कपूत के हाथों से तुम मारे जाओगे। त एकर होश नहीं रिहिस होही, लेकिन सबो झन जानत हे, अगर रावण ला कोई मार सकथे, त बेंदरा भालू अउ मनखे हा मार सकथे दूसरा। लेकिन सबो झन का कहत मालूम? जीतेहु सुरासुर तब श्रम नाही। बड़े बड़े देवता मन ला जीत डरेस रावण, तब तो टेंशन नहीं होइस। अउ नर अउ बानर मन ला, ये मन ला, इकर मन बर का औकात हे? इमन ला टमाटर असन अइसे पिचकोल के हमन चटनी बना दे। तेकर सेती गोस्वामी जी लिखना पड़ गे, जिस दिन सचिव गुरु और ये वैद भय के कारण, डर के कारण यदि वो प्रिय बोलने लगे, मीठा बोलने लगे, तुम्हें सही बात को नहीं परखा सकता, तो तुम्हारा तीनों चीज का नाश होना निश्चित है। अब ठाकुर सुवाती काला कथे, बोल शंकर भगवान की जय हो। ए डाले देखो, मैं ठाकुर सुवाती एक ठन बात बताथे, उदाहरण है। अकबर अउ बीरबल के कहानी सुने हो तुमन? सुने हो, नहीं सुने हो? सुने हो नहीं दाई? अउ नहीं सुनो त अभी सुनो। तब एक बार अकबर है ना गुरुजी, बीरबल घर ला कथे, अकबर हा बीरबल ला कथे, "बीरबल, एक आध दिन यार ते हमर घर जाबा जाता दंदोरथस, बिहने कार तक दिन भर खाथस।" कैसे माइक वाले भैया? तुमन के दिन ले चली आयोजन हो? के दिन के आयोजन? 3 दिन के। आज लास्ट में तीसरा दिन है ना, है नहीं? जे दिन ले आओ तुम नीचे खात हो, नहीं खात हो, धन घर जात हो खाए बर, है नहीं? टिफिन धर के नहीं आते हो, असल मार माइक लगा के पैसा दे, हम समझे। बोल शंकर भगवान की जय। जय हो। बोल राधे राधे। श्याम से त अकबर ह कथे बीरबल ला, "ए बीरबल, जब होथे यार ते हमरेच घर खाथस, तुंहर घर एको दिन खाए बर नहीं लेगस," कथे। तब वो कथे, "रहा मैं हमर घर के पूछ के आत हूँ, तोर बर भाई अति जन राजा लेगहूँ, मतलब ओकर बर अच्छा खासा व्यवस्था होना चाहिए, नहीं का? हमन खोर्रा भुइयां में बैठ जाथन, तोर बर टी टेबल लागही," ऐसे कहिथे। अब एक कथे अपन बाई ल बोलिस जाके बीरबल हा, "ए, ए, ए, वो, माय डियर वाइफ, सुन, राजा खाए बर आही अकबर हा, कब आही? परन दिन आही, जोरदार सब्जी रांधबे," किहिस। त वो कथे, "सब्जी सबो गर्मी के दिन में कथे सबो सुखा गे, का हे घर में?" कथे। "त ते ऐसे करबे, ओला परसों नहीं कालीच बलाहूं मैं," किहिस। वो दिन के एक हफ्ता होते साग नहीं पूरे। त का हे कथे, "वो भांटा हे," किहिस। "का हे?" किहिस। "भांटा साग हे," किहिस। अब भांटा हे, भांटा ल ते जोरदार रांधबे अइसे किहिस। भांटा ला जोरदार रांधबे। राजा ल कथे, "काली जाबे का बिहने मोर संग खाए बर," किहिस। अब राजा ल बिहने कन धर के गिस दाई। अब वो हनी भांटा ल कइसे रांधे रहे जानथस? पलपला वाला वो, जान डरे हो? अब तो नहीं रांधे, पहिली के सियान मन रांधे, बासी खाओ वो। मुंह में पानी आगे गऊ। हमर डोकरी दाई रहा है, पलपला वाला बनाए एकदम जोरदार गऊ। अभी भी, अब डोकरी दाई नहीं है, कभू कभू हमर दाई बनाथे। अउ बाई ल कबे त, "तुम्हारा नखरा नहीं रहूंगी मैं, खुद बनाओ और खुद खाओ," ऐसे। अब बड़े बड़े रामायण पढ़िया के नहीं चले घर में ते। ये उद्घोषक भाई के ई डांस सुनाथे, समझे? अउ जब आही ना, त इंकर घर के ला सुनाही। ये हमर बाजा पेटी चुमचुम ले बंधा रथे गा घर में, ई डांस खुलथे। काबर हमन ए डांस सुनाथन, अउ घर वाली हमन ला घर में सुनाथे, तोर 12 महीना रामायण, रामायण। एक दिन मड़ई ले लेगस ना, मड़वा नहीं लेगस। 12 तारीख गुरु मड़ई रहिसे, वो सोचे रहिसे, हमर घर गुड्डू के पापा सन अंगरी धर के बने मड़ई में घूमबो कहिके। ये ते डाहर रामायण घूमत, कहाँ घूमी, एके झन घूमी, जब बोल राजा रामचंद्र की। जय हो। त हमर घर के मोर सन घूमे नी धरे, वो शरम लागथे कथे, काय मैं 12 महीना धोती पहिनथों अउ बंगाली, त ए उमर के धोती बंगाली पहिनी त वो बपरी ल कइसे लागही आजकल के लेटेस्ट वाली तेला। वो पूरा बिरोनी अइसे धागा म बने हे। हैं? कइसे गा? बिरोनी धागा बने हे, यहाँ करके ब्लाउज अइसे फुग्गा बरोबर फूले हे, पीछू डाहन के ब्लाउज में से दिल वाला छाप लगे हे, वो हे बड़े-बड़े चुंदी वाला तिलक वाला सन घूमही त कहाँ फबही कस गा? है नी? त तुम उही डाहर घूमो महाराज, मैं अकेला घूम लूंगी कथे। बोल राजा रामचंद्र की जय हो। तब इसने ताय राधे राधे। श्याम से मिला दे। ता ओ पलपला वाले भाटा साग, इति देखना बाबू, ए वो दाई। मोटा में देखो तुमन अपना अपना गोठियाथे। भाटा, पलपला वाले भाटा, भाटा ला आगी में, भाटा ला ना, पहले इसे गोल छेदा करिस, नहीं? अउ ओमे बने हरदी, मिर्चा डाल डुला के तेल वेल मस्त घी डाल, ओ समय कहाँ तेल? घी रहिसे। ओला आगी में से भून दिस, बंगाला ल घलो, अउ ओकर बाद ना वो सीधा निकाल के मसाला भून दिस, ते में से डाल दिस। अब राजा इस खा, ये देखना स्टाइल के साथ बताओ, बताओ जी, बताओ, स्टाइल से बताओ ना। ये देख, राजा खाए ल बैठिस, ते पानी, अब वो का हे, पठान आदमी, वो कहाँ पानी मानी दी दोखा, है नहीं? तब बीरबल घलो कम चौतरा हे, हमर घर खाबे नहीं, त हमर घर के हिसाब से खाबे, तइसे खाइसे कि वो ये हिंदू, अरे वो आजकल के हिंदू मन, याद रखो, आजकल के हिंदू मन नहीं, जे हमर धर्म छोड़ दे, जे मन वो पागल टाइप का, वो रामपाल कथे का, उंकर मन संग जुड़े हे, बेवकूफ आदमी मन ह। कोई ईसा मसीह में चल दे, अइसन आदमी अगर दुकान पानी खोले नहीं, गुपचुप दुकान घलो खोले, तो अगर दुकान में ते पथरा सामान मत ले। जो राम का नहीं, वो हमारे काम का नहीं। ऐसे लोगों से कोई रिश्ता नाता रखे से मतलब नहीं है भैया। वो दिन खैरागढ़ गे रहेन, ई खैरागढ़ के चौक में एक जना सत साहेब लिखाय हे, होटल में रांड़ी रुई बरोबर दिखत हे रोगही ह। अब वो मन सिंदूर मिंदूर नहीं लगाय, नहीं गा, चूड़ी मुड़ी नहीं पहिने, है नहीं गा। त आइए, आइए भैया, कथे भीतरी में नहीं गए ना जी, अंदर में नहीं गए ना, सत साहेब लिखा रहा है। चलो रे, ये नहीं खान के। जे हमर धर्म नहीं माने, तेकर पर दू पैसा, कोनो गरीब के होटल में खा लेबो, नानचुन ठेला वाले कर कस गा, तो ओकर परिवार चली, ओकर फोकट जे हमर धर्म ला छोड़ जी कर का फालतू टेंशन देना। बोल राजा रामचंद्र की जय हो। ता भाटा साग एती देखो दाई, अब वइसे पानी वानी करिस, अउ खाइस वो, अउ खाइस नहीं, तहन भाटा साग एकदम जोरदार लागे रहे। खा लिस, अउ बीरबल ल पूछथे खावत खावत, "बीरबल, ए क्या सब्जी है?" कथे, "काबर महाराज?" देख, बीरबल घलो भारी चौतरा हे, "क्यों महाराज?" कथे, "बहुत टेस्टी लगा यार, एक बार खाया हूँ, खाने खाने का मन हो रहा है," कथे। तई बीरबल का कहे जानथस, "इसको ना राजा साहब बैगन बोलते हैं।" क्या बोलते हैं? बैगन बोलते हैं। और ये मस्त चिकना रहता है, एकदम तेल चुपरे टाइप का, इसमें पानी भी नहीं मारता है। इसे खा ले, मतलब इसे छुबे तो एकदम गुदू गुदू लगथे, एकदम चिकन चिकन। ले, और उसके बाद और सुनिए, इसमें बढ़िया इसे टोपी टाइप की निकले रहा है ना, इसे का। तो देखो, इसमें भगवान ने क्या बनाया है, मस्त टोपी बनाया है। क्यों बनाया है? इस टोपी टाइप का ऐसे निकला है नहीं, इसे वो मुड़ने थे भाटा के डंठाल, बोला, इसे धर के, इसको ऐसे धर के खाओगे तो मस्त लगता है। कहा, ले, क्या जोरदार है, खाओगे तो मजा आ जाता है। वो भात में इसे सान देबे नहीं, और एकदम है जोरदार लगथे इसे कहिके। राजा खुश हो गए। अब रानी बहुत, बीरबल के बाई बहुत जोरदार बनाए रहिसे। अब दू दिन नी बीतिस, अउ फेर ए राजा कहि दिस, "फेर तुंहर घर खाए जाहूं बीरबल," कहिके। अउ तोर मिसेस ला बोलबे, तोर पत्नी ला, बैगने सब्जी बनाही कथे। फेर बिचारा घर दू दिन खाए ल गिस गा। दूसरइया दिन फेर बिचारी मन लगा के रांधिस, नारा ना ना, नारा ना ना, नारा ना। फेर राजा कोट कोट ले खाइस। अब तीसरा दिन फेर खाए ल जाहूं कहिस। बीरबल के दिमाग खराब हो गे। ये इसने पे प्याज लगा रही का, हमर बाई का दूसरा काम धंधा नहीं होही, एकर बर रांधते रही, ऐसे कहिके। अब वो कहाथे, "सुनो बीरबल, मैं आऊंगा ना तो मेरे लिए बैगन ही सब्जी बनवाना।" क्या बनवाओगे? बैगन का भरता बनवाओगे, बैगन का सब्जी बनवाओगे कि? अब ये कथे, "वो आए बर आही, वो देख लेबे, वो तीन घांव हो गे, बने मजा चघाबे कइसे।" अब देखत रह। एकर बाई के दिमाग खराब, एकर ठेका ले हूं मैं, एकर राजा कइसे कहिके। उहू दिन भांटा साग रांधिस वो, भांटा ल कोइलिस अउ चनन चनन भोजिस अउ पानी ल गदगद ले डार दिस। अब राजा फेर खाए ल बइठिस, अउ खाए ल बइठिस अउ कथे, "बीरबल, आज का सब्जी कौन सा है बीरबल?" कथे। ओ चौतरा आदमी हे। क्यों महाराज कथे, बहुत खराब लगा है यार, इसका टेस्ट बहुत खराब है, खाने की इच्छा नहीं हो रही। त वो का कहे, क्या बताऊं महाराज, स्टाइल देख, का बताऊं महाराज, ये भांटा हे महाराज कथे ले, एला भांटा बोलथे महाराज, अउ ये भांटा नहीं, बादी शरीर वाले मन बर सूट नहीं करे। कई झन ला खुजली हो जाथे महाराज, ये खाए के नो हे, अइसे कहा। ये खाबे त इसने होथे, अउ ओकर बीजा नहीं पेट भीतरी में जाथे नहीं, त सब ह पच जाही, लेकिन भांटा के बीजा भर ह नहीं पच सके। त राजा टेंशन में गिस, अब बिहान दिन ओकर दिमाग खराब रहे, ये बैगन और भांटा कैसा होता है, अइसे कहिके। अब वो सभा में बइठार के बीरबल ला पूछिस, बीरबल, दोनों दिन के सब्जी में क्या अंतर है कथे, दोनों सब्जी अलग अलग कहाँ कहाँ होता है कथे। त वो कथे, सही बताओं धन झूठ बताओं कथे, वो सही बता कथे। त वो कथे, उहीच ह भांटा हे, उहीच ह बैगन हे कथे। त वो दिन कइसे तारीफ कर देस कथे, त जेला ते तारीफ करेस तेला महूं तारीफ कर देंव, जेला ते खराब हे कहेस तेला महूं खराब कहि देंव कथे। काबर कथे, त पेमेंट ते मोला देथस महाराज, पेमेंट वो भांटा मोला नी दे। ते पेमेंट करथस, जे तोला अच्छा लागथे, तइसने तइसने गोठ में गोठिया देथों। बोल राधे रामचंद्र की जय हो। मतलब जइसे ठाकुर बोलथे तइसने यहू बोलथे, नहीं, इसने इहिचे के मन करत हे। तावन कइसे करत हे, बोले कइसे? सियावर राम राजा रामचंद्र की जय। राम का लेखा का चार दुनिया जिनगी भजन गाले। राम का लेखा की चार दुनिया जिनगी भजन गाले। गा ले बे दीदी मोर, सुन ले बे भैया मोर, सुन ले बे संगी मोर, राम गा ले। राम गा ले संगी चार दुनिया जिनगी भजन गाले। राम गा ले भैया चार दुनिया जिनगी भजन गाले। जय हो। काया ते काया माटी के काया, काया ते काया माटी के काया, तेहा कर ले भजन तर जही काया रे भजन गाले। राम गा ले संगी चार दुनिया जिनगी भजन गाले। राम गा ले काकी चार दुनिया जिनगी भजन गाले। जय हो। श्री राधे। जय हो। दू दिन के काया यो दू दिन के माया, दू दिन के काया यो दू दिन के माया, कर ले भजन ला तर जाही तोर काया रे राम गा ले। राम गा ले दीदी चार दुनिया जिनगी भजन गाले। राम गा ले संगी चार दुनिया जिनगी भजन गाले। दू दिन के काया यो दू दिन के माया, दू दिन के काया यो दू दिन के माया, कर ले भजन ला छुट जाही तोर काया भजन गाले। राम गा ले संगी चार दुनिया जिनगी भजन गाले। राम गा ले संगी चार दुनिया जिनगी भजन गाले। सुन ले बे दीदी मोर, सुन ले बे संगी मोर, भज ले बे दीदी मोर, राम गा ले। राम गा ले भैया चार दुनिया जिनगी भजन गाले। राम गा ले दीदी चार दुनिया जिनगी भजन गाले। राम गा ले भैया चार दुनिया जिनगी भजन गाले। राम गा ले दीदी चार दुनिया जिनगी भजन गाले। सियावर राम राजा रामचंद्र की जय। अब देखो, सचिव वैद गुरु तीन जो, प्रिय बोले भय आस। यदि देखो भैया, यदि एक राजा, बोलो राधे राधे, श्याम से मिला दे। यदि एक राजा के जो कुशल मंत्री हे भैया, सचिव हे, जइसे सरपंच ग्राम पंचायत के, कोनो सरपंच ह मनमानी करत हे, सरपंच ह मनमानी करत हे, एती मूलभूत के पइसा हे, नाली साफ करवाना हे, अउ वो पता चलिस वो पइसा ल धर के टूर घूमत हे, अउ सचिव ह ओला टोकही नहीं, नी टोकही, मान लो सरपंच ला, त काकर नाश होही? सरपंच के नाश होही, हे नी का? बोल शंकर भगवान की जय हो। बोले कइसे दाई? जइसे सचिव कइसे होना चाहिए? राजा यदि बुरा कर रहा है तब भी उसे मुंह पर बोलना है, अच्छा कर रहा है तब भी मुंह पर बोलना है। मतलब सचिव ला चाहिए सत्य बोले। ले तुही मन गोठिया होही तान बताहू। ले गोठिया ले मन भर के तान बताहू। हो गे वो? होइस ते नहीं होइस? का होइस? देख ना, बीच अतकी चिकन पोंडा बइठा। ऐसे, ऐसे होइस, ऐसे, ऐसे होइस, ऐसे, ऐसे। आई तो लुगड़ा बने लुदुल रे बहिनी। एत पर साल के तीजा हे गो। एत नवा दिखथे रे बायराट। डामर गोली भर के रखे रहो बहिनी पेटी में ले। वो शंकर भगवान की जय हो। त ओढ़ानी गोठिया बोला, इज्जत गोठिया ला सब बोला। त सचिव कैसे होना चाहिए? सचिव ला धर्मपरायण होना चाहिए। राजा यदि जाने अनजाने में कोई गलत कर रहा है तो उसे क्या करना है? सचिव को समझाना है भैया, है नी का? जैसे एक बार राजा दशरथ, जब सुमन जी महाराज हे, वो सुमन जी महाराज हा सुमन जी महाराज हा जब राम लक्ष्मण ला बनवास छोड़े बर नी गिस वो, ता लक्ष्मण कर रहे, ए दाई, सुमन का कि जानथस मंत्री हे सचिव, कोन ला कथे? राम अउ लक्ष्मण ला। चलो न गा, तुमला तोर पिताजी बोले, दू चार भंवर किंजार के लानबे अउ किंजार देबे अउ अयोध्या में वापस लान लेबे। त लक्ष्मण कहे कछु अनुचित बानी। लक्ष्मण का कि जानथस, हाँ, वो दशरथ ला बता देबे जाके। का किहिस ओकर बेटा हा? दशरथ ला जाके बता देबे। अइसे किहिस, दशरथ ला जाके बता देबे कि तो ओकर दिमाग खराब हो गे। और सचिव को कैसे होना चाहिए? तो बोले, सचिव को सयाना होना चाहिए। उसने जा करके वहां उनका, बोले शंकर भगवान की जय हो। त तुमन अभी बांटे ल वही प्रसाद ला जी। ए जी, एगा प्रसाद वाले भाई, एगा, हमर लाइट जाही ना, बात तुमन रुको ना अभी। नहीं, डिस्टर्ब होथे ना भैया, कथा में आप समझो नहीं। लाल बत्ती जान जलही तन बांट दूंगा। काहे सबके ध्यान भटक जाथे ना भैया। मैं प्रसाद ले बांटू नहीं कहाथों, मतलब मत बांटू नहीं कहाथों। निवेदन भाई, हाँ, काहे, जब हमर आखिरी होही तन बिल्कुल सब ला बांट दूंगा, कोई दिक्कत नहीं का। एमे काहे सबके ध्यान भटक जाथे। ओ तो मोर लइका बर दे, कथे अइसे अछरा ल देखे, अइसे देम दे, देम दे, कथे 10 परसेंट अइसे डाल दी झिल्ली में नहीं का। त बिल्कुल हादे मन भारी गुर्री गुर्री देखत मोर, देख, बने प्रसाद बांटत रही, तेल मना करवा दिस। वो बांटही ना वो, लाल बत्ती जलही तहां, पियर जलही वो बांट, तब वो चलही, ठीक भैया? वो राजा रामचंद्र की जय हो। का हे भाई, मैं नहीं कथा कहूँ, चाय मैं घलो नहीं बंटवा धरो। भजन के बेर बांटो, है नहीं दाई? भटकथे नहीं वो? आधे मन हमारा मिल के बांटे, चाय मत बांटे कहाथे। बोलो सकल संत को साहेब बंदगी साहेब। तो सचिव के ऊपर निर्भर करथे भैया कि सचिव किस बात को राजा को कहे ना भैया। तो बोले सचिव कोन हे? विभीषण। लेकिन विभीषण के बात ला रावण कभू नहीं माने। जैसे उदाहरण बतात हूँ, अभी मान लो वर्तमान में अब राजा कहूँ तो राजा तो आजकल नहीं है, सरपंच है नहीं, सरपंच के कोन होथे? सचिव। सरपंच के मुख्य अंग कोन होथे? सचिव। अगर सचिव चाहेगा तो सरपंच को आबाद कर सकता है और सचिव चाहे तो सरपंच को बर्बाद कर सकता है। ओला नहीं, पूरा दिवालिया घोषित करवा दिही ना गा, खानगी निकलवा दिही वो आखिरी में। काबर? खर्चा सरपंच कराथे, लेकिन सरपंच के खर्चा में कोनो एक्स्ट्रा जोड़त गिस तब वो ओकर दिमाग खराब नहीं होही? बोल शंकर भगवान की जय हो। है नहीं गा? एक्स्ट्रा जोड़त गिस नहीं दाई? है नहीं भैया? तो सचिव ला क्या होना चाहिए? सच्चे मार्गदर्शक के रूप में होना चाहिए। यदि सचिव हा सरपंच कहाथे, ए, अभी मूल भात के 1 लाख आए नहीं, तेला चलो सबो झन पंच मन ला धर के टूर घूम के आतेन जगन्नाथपुरी, अइसे कहिके। त सचिव समझाना चाहिए ओला, देख सरपंच, ते वाहवाही मत लूटा, समझे? ये मूलभूत के पैसा हे, कोनो गांव के मन कोनो सूचना का अधिकार लगाही नी, त तोरे मुड़ी के चुंदी घलो नी बांची, समझे? 5 साल में इतना खानगी निकलही, तोर सरपंची छूट जाही, तब ले तोर पेशी हा नहीं छूटे, है नी का? त सचिव ला चाहिए, लेकिन एको झन सरपंच मन थोड़ा दबंगदार रथे। कइसे रथे? दबंगदार रथे वो। सचिव नी दबा के रखथे, सचिव नी, जी सरपंच महोदय, जी सरपंच महोदय। अगर अइसने स्थिति हे त ते मान ले सरपंच ला बर्बाद करके छोड़िस वो, है नी का? तो भैया, सचिव जो होता है, वो जिसके हाथ में लेखा जोखा होता है, जो पूरे सबका संचालन करता है, उनको पता होता है कि क्या करना है और क्या नहीं करना है। राजा को सही जानकारी देना है। अगर डर के मारे वो सही जानकारी नहीं दीस, जैसे, बोल शंकर भगवान की जय हो। जैसे मंत्री मन हा, सेना मन हा कमजोर हो गए, लड़ई के लइक नहीं है। और वो हा सोची सचिव हा, मैं रावण ला बताहूं और रावण ला बताहूं हमर सेना मन कमजोर हो गए महाराज कहिके, तो वो मोरे बर भड़कही डर के मारे। क्या हो गया? हाँ, ते लइका झझक गिस अभी। बोल शंकर भगवान की जय हो। हाँ? क्या हो गया? खाना देता हूँ, पीना देता हूँ, रहने का व्यवस्था देता हूँ, कपड़ा देता हूँ, लत्ता, ऐसे की क्या? अब ओला डर के मारे नहीं बताही, और सैनिक हा कमजोर है भैया, ठीक है, देखत रहा दाई, सैनिक हा, वो देखो ना, वो राजा रामचंद्र की जय हो। सैनिक मन हा कमजोर है, अउ सचिव हा जानथे, मंत्री हा, कि ये मन हा लड़े के लइक नहीं है। और या तो फिर मंत्री मन के बीच में का चलत हे, अगर ए दारी कोनो हमर पेमेंट ला नहीं बढ़ाही नहीं रे, सेना मन हा गा, हमर कोई पेमेंट ला नहीं बढ़ाही, अच्छा कोनो लड़े के पारी आही नहीं, कोनो युद्ध करे के पारी आही नहीं, त सब्बो झन हड़ताल कर देबो अउ इस्तीफा दे देबो। ए जानत कोन हे? सचिव हा, मंत्री हा, है नी गा? अउ मंत्री डर के मारे अपन राजा ल नहीं बताइस, मैं बताहूं ताने मोरे बर भड़कही अइसे कहिके, है नी? त का होही? राजा के नाश होही त नहीं होय गा? होही त नहीं होय? एती युद्ध करे बर पूरा दूसरा राजा मन लड़े बर आगे हे, अउ मंत्री मन सबो झन अपन तलवार फलवार ल फेंक के भाग जाही। सलवार पहिली ओढ़न जाके, है नी गा? हमन नहीं लड़न ददा कहिके। त राजा के राज्य के हनन होही त नहीं होइस? होही त नहीं होइस? त इहां का लिखे हे? हाँ, इहां लिखिस, राजधर्म किसके द्वारा? अगर सचिव अगर डर के मारे, सचिव अगर डर के मारे मीठ मीठ तोर संग गोठियात हे, त तोर राज्य के का हो जाही? विनाश हो जाही। बोल शंकर भगवान की जय हो। और दूसरा, वैद्य। कोन हा? वैद्य मतलब आज के भाषा में डॉक्टर। ओ, वैद्य मतलब कुछ तो बोले करो, कथों मन में है। कोन? वैद्य मतलब डॉक्टर। कोन दाई? डॉक्टर। जैसे उदाहरण बताथों, कोनो विधायक हे या कोनो गांव गौंटिया आदमी है नी गा, ओकर दबदबा हे, गांव में ओकरे चलथे, गांव में ओकरे चलथे, अउ सब झन ओला डर्राथे। अब एती देखत रहा दाई, ओ गौंटिया नी, शुगर बीमारी हे। का बीमारी हे? का बीमारी हे वो? शुगर के। का हे? शुगर के। अउ डॉक्टर ओकर इलाज करत हे, वैद्य हे वो। अउ ओ हे नी गौंटिया ला रसगुल्ला अब्बड़ पसंद हे। का हे? रसगुल्ला पसंद हे, ओला मीठ चाय पीना पसंद हे। अब ए हा मान लो तो जोश के मारे बोल शंकर भगवान की जय हो। अब ओला रसगुल्ला नहीं खाना हे या चाय ला नहीं पीना हे, लेकिन डॉक्टर हा डर के मारे, रसगुल्ला खा सकता हूँ क्या कहा? अब ये मत खा कही, मतलब मोर बर टिटी टिटी करही, मोर बर भड़कही, है नी वो, तो वो डर के मारे, हाँ, मन लगेगा कभी कभी खा लेना, सुबह एक खा लेना, शाम को एक खा लेना। त जेकर शुगर बाढ़े ते मरही त बाँची। सही बात नहीं दाई? चाय, काय मैं चाय, वो कही गौंटिया, चाय पिए बगैर मोर मन नहीं माने डॉक्टर, कैसे करूँ, मैं पीथों तभे मोर बने लागथे, और नहीं पियों तो मोर दिमाग खराब हो जाथे। कैसे? तो वो ओकर चेहरा देख के, ठीक है ना, पी लेबे, कुछ नहीं होय। तो वो ओकर शरीर बाँची, बाँची दाई, बाँची, नहीं बाँचे ना। तो डॉक्टर को भी चाहिए, डॉक्टर अगर कोई हो तो सुन लो भैया, चाहे वो सामने वाला कितना धनवान हो, कितना ताकतवर हो, तुम्हें तुम्हारा कर्म करना है, तुमको उनको सही सलाह देना है। अगर तुम्हारे डर के मारे अगर वो डॉक्टर सही सलाह नहीं दे रहा है, तो किसका नाश होगा? तन का। किसका? तन का। सही बात नहीं का? अब ओती बर नी कहत रहेंव, तोला बात रोग हे। का रोग हे? बात रोग हे। गांठ गांठ पिराथे महाराज, या माड़ी पिराथे, जोड़ जोड़ में पिराथे महाराज, कनिहा पिराथे महाराज, एके जगह बइठे नी सकों महाराज। मैं तो, का कहे डोकरी? मैं तो ओ कथों डोकरा। का कहे डोकरी? नी सकों कथों डोकरा। का कहे डोकरी? मैं तो ओ कथों डोकरा। हाँ, कथा सुने जाथों महाराज, भुइयां में नी बइठ सकों, कुर्सी में बइठथों त सुनथों, लेकिन ये मोर बर कुर्सी कोन लानही? त मैं कथा सुने के बेर पालकी मोर के सुनना चाहिए, लेकिन हाथ गोड़ लमा के, काबर ये हादे हादे कर पिराथे महाराज हे। अउ एला का नी खाना हे? दूध नी खाना हे, दूध, दही, मही, खट्टा वाले चीज नी खाना हे, आमा के चटनी नी खाना हे, वो दही नी खाना हे, सलगा बरा, सलगा बरा के नाम सुन त लार टपकत निकल ले। सलगा बरा नी खाना हे। अउ तोर एती माड़ी माड़ी पिरात हे, बात रोग हे, भांटा नी खाना हे, हे नी वो? अउ ठंडा में ज्यादा निकलना नहीं हे। अउ एला नाचा देखइया पसंद हे। एती गांव में रामाटोला में मड़ई होत हे, नाचा होत हे, रात भर नाचा देख दिस। अउ सांझ किन बने भांटा के भरता खा के, त मरही त बांचही वो आदमी। कत दाई? तो यदि डॉक्टर तुम्हारे डर के कारण अगर ठाकुर सुवाती गोठिया दिस ले भांटा खाबे तभो चलही, त तोर बात रोग ह कम नहीं होय बल्कि बाढ़ जाही, है नी दाई? इसलिए क्या चाहिए? वैद्य को कभी भी प्रिय नहीं बोलना चाहिए। लेकिन रावण घर उल्टा होथे सब्बो हा। कोई रावण ला सही सलाह नहीं देगा। बोल शंकर भगवान की जय हो। और सही सलाह दे ना त रावण ह माने नहीं, सही सलाह नहीं दे, सही सलाह दे त रावण ह माने नहीं, है नी? अब देखो गुरु, बोल शंकर भगवान की जय हो। तो आजकल में गुरु नहीं कहाथों, आजकल नहीं, आजकल कलाकार मन घलो नहीं, कीरा च परे के लइक हो गे, गऊ हाथ में हे। हाँ, सही तो आएगा। रंग बिरंग के गाना, गुरु पहली है। देखो, ए भैया, जवान मित्र, आपको निवेदन कर दूं भैया, देखिए, बोल राधे राधे। श्याम से मिला दे। आजकल ना भाई भैया हो, आजकल के जवान लड़का मन कइसन गाना सुनथे मालूम हे? जे गाना परंपरा से बिल्कुल भटक गे, परंपरा में नहीं, गाना बनी मन घलो पागल टाइप गाना बनी। विधर्मियों ने गुरु के वजन को कम, पहले गुरु का महत्व जीवन में ज्यादा हुआ करता था भैया, और आज गुरु के महत्व कम करे बर एक ठन पिक्चर निकाला हे। आओ गुरु करे पीना शुरू। अब वो पार नहीं जानो, ओतकी भर सुरता हे मोला। अंगूर की बेटी मिले ना मिले कथे काथे ना, अइसने कथे काथे। का पिक्चर हे? भुला गे, लइका जात रहे। वो समय एकर सेती सुरता हे, वो समय तुमन जब, तुमन ला कहाथे का भूतपूर्व जवान मन ला, हमन लइका रहेन नहीं, तुमन जवान रहे हो, तो वो समय VCR अउ वीडियो के जमाना रहा हे। एक घांव कोई पिक्चर नहीं, पांच ठन मिथुनेच के पिक्चर चलिस रात भर में गऊ। कोनो मन अक्षय कुमार के दीवाना, अक्षय कुमार के पांच पिक्चर, कोई सही ताय? मैं भले तुमन ला लइका दिखत दाई, जब हमन पहली कथा के एक चालू करे ना, त ये बड़े-बड़े साउंड वाले मन कइसन बक्सा रहा हे, वो दुरुग वाले मन कर गांव डाहन नहीं रहा, ओ डाहन कइसे मेकरा झाला ऊपर में, ए डाहन मेकरा झाला, अउ पोंगा लगा, चोंगा वाला, इसे वाला, ओ समय कहाँ के रेडियो फेडिया जादा लगा, और ओ समय पैसा वैसा घलो नहीं लागे कथा पढ़े के। जान एक ठन नरियर ला दे दे, सबसे पहली बार मोला 5.25 रुपया मिले रहिस, मतलब बिदाई में, ले बता, 5.25 रुपया एक ठन नरियर, अउ जान घर ले कोट कोट ले खान, अउ एक घाव गान, अउ मंडली नहीं है, दू घाव गान। अउ कभू कभू कइसे होय जानथस भाई, घर ले, क्योंकि वहां लिखाय रहा हे, कलाकारों के लिए एक बार का भोजन दिया जाएगा। त हमन तो कलाकारी के समय खुजली रहा हे, कतिक बेर गाय ल मिले, कतिक बेर बजाय ल मिले। त कई घाव घर ले चौंट धर के जान, डोकरी खिसिया, खीसा में से धर के, अउ एकर रामायण होता, घर वाले पटाते नहीं, वो दाई, ये दे हमर भात ले कर रांध देन वो, अउ हमन तो आमा चटनी धर के आहा नहीं सीखी, गऊ का हाथ में हे। भैया, वो समय पैसा वैसा नहीं लगे, त वो समय सुनैया मन के मन बड़ा अच्छा रहा हे। हव, पानी गिरे चाहे बादर गिरे, कइसे दाई, कइसे गा? पीढ़ा ल धर के आए घर ले, अउ नानचुन झिल्ली धर के अइसे सुने, लइका जात रहन त। अउ अभी पानी गिरन दे, आदमी त आदमी करिया कुकुर नहीं बाँचे कर। हाँ, वो समय का आदमी ल मनोरंजन नहीं चाहिए। हमर गवई ठिकाना नहीं रहा ओ समय, बजे ऐसे अर्गन मर्गन कहाँ रहिसे, लेटे पटे बड़े बड़े पार्टी वाले मन बेंजो धरे, ए ढोलक अउ मंजीरा अउ एक पेटी निगा, ए सब काय हे? तुमन पैसा दे तो देख रे, पैसा हे, ए एक लाख के अर्गन ला फोकट में धर के लाई हे। याद हे, बेचारा बड़े जन मिक्सर धर के आए हे, दे के चैनल के मिक्सर हे, 22 चैनल के चैनल हे जी। 18 चैनल के ता के 1-1.5 लाख के वो होही। बोल राजा रामचंद्र की जय हो। तो समय समय के बाद भाई, तो देखो ये, अच्छा, सचिव यदि मीठा बोलेगा डर के मारे, तो कह रहे राज्य का विनाश होगा। और वैद्य यदि डर के मारे बोलही तो तोर शरीर के नाश होगा। यहाँ का लिखा है? राज, धर्म और एक तन के। अब धर्म के नाश कब होही? जब गुरुजी मन हाँ हो जाही तब। अउ आजकल गुरुजी मन इसने हो गे हे, गुरु मन हो गे, गुरुजी मन हो गे ठाकुर सुहाती गोठ। बोले कैसे? शासन जो उसको आदेश कर देगा। कैसे माता जी? आप अपन मर्जी से नहीं पढ़ा सको लइका ल, ईमानदारी बताओ, सही है नहीं? शासन जो बोलेगा वही करोगे नहीं? अभी तो प्राइमरी स्कूल में A for apple, B for ball, C for लइका पढ़े चाहे मत पढ़े, गुरुजी मन इसने ट्रेनिंग देथे, तोला नाच नाच के पढ़ाना है। त जे गुरुजी मैडम ह लइका के आगू म नाचही, त लइका ओकर सम्मान करही? इसने वो रोगहा मंत्री मन ला चाहिए, एकर मुंह म कीरा परे ते मन ला। भैया, लइका ला स्कूल लेगना छे, पहली हमन स्कूल जावन त अइसे बोड्डी धर के उठाए गुरुजी, अइसे, अइसे गाल धरे, अइसे, अइसे, कभू अइसे चुंदी धर के अइसे दीवार। हमन ज्यादा पढ़े लिखे थोड़े न, अतिक जन कथा का, अब तो ये भले बाद में प्राइवेट वाइवेट कॉलेज वॉलेज कर डरे। नी, अभी भी ते पुराना पढ़इया मन ला कहा ना, अतका अतका जोड़ की के, एक कोरी, दू कोरी, पौन कोरी, 320 रुपया होइस, अइसे कहि दिही। अउ अभी के नोनी मन ला पूछ लेते हैं, कैलकुलेटर दिखा रे मोबाइल, ए मन ला पूछे ले, कैलकुलेटर खोजी। ये कारण क्या है? तो बोले, भैया, तुम्हारे धर्म का नाश होगा। किसके द्वारा? अगर गुरु डर के मारे या भय के मारे अपने मन से नहीं पढ़ा पा रहा है, तो वो क्या होगा? तुम्हारे धर्म का विनाश होगा। और आज हमारे हिंदू धर्म संकट में क्यों है, बताऊं भैया? हमें स्कूल में क्या पढ़ाया गया? अकबर, बाबर, हुमायूं, औरंगजेब। हमें कब पढ़ाया गया महाराणा प्रताप के बारे में? हमें कब पढ़ाया गया महाराणा, रानी लक्ष्मीबाई, अवंतिका देवी के बारे में? बस 17 बार मोहम्मद गजनवी को हरा दिए थे हमारे पृथ्वीराज चौहान जी। 10वीं क्लास में सब भूल मिटा दिस का तो कहा मना। पहले गुरुजी तुमन बताओ गा, तुमन पढ़त रहे हो त कबीर के दोहे, रहीम के दोहे पढ़त नहीं पढ़े हो? तुलसी जी पढ़े हो नहीं का स्कूल मन में? पहली पढ़ाए, अउ अब शासन डंडा चला रहा है। जितने हमारे पहली गणेश के गा, अब गमला गा, इकर मन के बच चढ़ी, रोगहा मन के गधा गा लिख दिए मन। पहली लइका मन ला भगवान सन जोड़े, छा छतरी के छा, है नी? ता अब छतरी के। बोल शंकर भगवान की। पहली ये सब ला बताया जाए दाई, है नी वो? अब स्कूल में हमें क्या पढ़ाएगा, अभी भी देख लो, मैं उदाहरण देके बतावत हूँ, देख लो। अबे भांची रिसाथे मोला कथे कि कब ते आगू बैठे तो कैसे करो? नी रिसा के भांची, होशियार मनखे मन आगू में बैठथे, ठीक है? याद रखना, कभी भी स्कूल में पढ़े जाते हो तो आपको मालूम होगा, जो होशियार बच्चा रहता है वो सामने बैठता है, और गधी गधा मन, हाँ, नहीं, तुम्हारा नहीं कहा भाई, सही बात है, तुम्हें बताओ, सही नहीं भाई? जो होमवर्क पूरा किया रहेगा, टीचर के बातों को जो पूरा मानेगा, वो सामने में अकड़ के बैठेगा। मैंने, आपने जो होमवर्क दिया था, मैंने पूरा, और जेकर होमवर्क कंप्लीट नहीं ते पीछू में। नहीं। इसलिए कभी भी कथा सुनने बैठी, आगे बैठी है। तेज पूछा था, मैं उदाहरण देता हूँ। आप देखो, तुम सबो झन माइक चले जाओ जी। आई? सबो झन माइक चलाथे का कथा? तो ये डहान नहीं बैठे तुमन भैया, जगह खाली, वो बेचारा माइक वाला स्वतंत्र करो, नहीं दे। बापरा, वो बोल नहीं सकत हे प्रेम के मारे। हाँ, बोल शंकर भगवान की जय। जय। ता यारा तेरी यारी की के, बोलहूँ दोस्त मन के दिमाग खराब होई की के। अरे उदाहरण देखो, देखत रहो, ए मोड़ा देखो भैया, गुरु के गलत पढ़ाने का नतीजा। ओ भाई, ए छोटू, तुमन पढ़थो नहीं पढ़ो? ए गुड्डू के चुंदी देख ना, पूरा हार्वेस्टर रेंग दे इसे ऊपर डाहन से। जर्मनी ऊपर में झांपी मारे। आजकल के छोकरा मन के इसने ताय वो, वो राजा रामचंद्र की जय हो। एक बार खड़े होते मन बताओ भैया दीदी हो। ए बेटी, हाथ नहीं बता बेटा, देख ले बेटी। बेटा तुमन पढ़त हो, एनो नहीं, वहां ते मन पूछा, तुमन बड़ देर के बैठो शुरू से। ए बेटी, सुनत रहो, धन मन पूछो, एमन लड़का मन तो दिमागदार होथे, तुंहर मन ज्यादा रहिथे दिमाग। तुमन नहीं बताओ, तेला मन सट ले बता दी देखबे। चंद्रमा में 86% या 84% माइनस डिग्री ठंडा की तुमन कब जानिस, नोनी मन बताओ। कब जानो दीदी तुमन ह? तहु मन तो पढ़े लिखे हो, तुमन बताओ, तहु मन ज्यादा उम्र के थोड़े, तुमन हमर मन ले छोटे हो लगभग, लगभग। हमर मन के मान लो मोर उम्र ह 35 साल के, तुमन ज्यादा में ज्यादा 29-30 साल के हो, है नहीं वो? हैं? बताओ बहिनी, कब जाने हो तुमन ह चंद्रमा में 86% माइनस डिग्री ठंडा की क्या? कब? कब जाने हो भाई? कब? आई? 10 साल के बेकार गुल्फी चुचरे नहीं जानते हैं। प्यारे, कॉमन सेंस भाई, तेरा 3 से 4 साल पहली। कब जानू? जब चंद्रयान 3 गिस तब। लेकिन रामचरित्र मानस के दोहा क्रमांक 18 बालकांड में पहले से लिखा हुआ है, चंद्रमा बर्फ की भांति ठंडा है। आपको क्या पता, आपको पता चले शून्य की खोज किसने की? तुमन कहू आर्यभट्ट ने, शिव महापुराण उठा करके देखिए, शून्य का चर्चा है। कितने कणों के बाद कितने अणु बनते हैं, कितने अणु के बाद कितने परमाणु बनते हैं। महाभारत उठा करके देखिए, वहां लिखा हुआ है। आपने स्कूल में क्या पढ़ा ना? सती प्रथा किसने बंद की? राजा राम मोहन राय ने। तुम शास्त्र उठा कर देख लो, रामायण, गीता, भागवत देख लो भैया, कहीं भी सती प्रथा नहीं है। दशरथ मरिस, कैकई सुमित्रा जिंदा है, बाली मरिस, तारा जिंदा है, रावण मरिस, मंदोदरी जिंदा है, कहीं भी सती प्रथा नहीं है। ये बात का फंडा है। तुम्हारा स्कूल में हमन ला का पढ़ाए? हाँ? विकास की परंपरा, काकर विकास की? दार्जिलिंग की विकास की परंपरा। ये सब लइका ल पूछ ले, त पहिली मनखे का रहिसे कहिके। ए बा दाई, चिल्ला के बताओ सब पढ़े, पहिली मनखे मन का रहिसे? आदि मानव का रहिसे? ओकर ले पहिली बेंदरा, तुही मन हो बेंदरा के लइका, हम नो हन, समझे? एला कहाँ पढ़ाइस? स्कूल में। बल्कि हमर शास्त्र में बताया जाथे 84 लाख योनि के चर्चा हे। ठीक है दाई? और आज जिसको देखो, गु मतलब अंधकार, रु मतलब प्रकाश। गुरु जो है अंधकार से प्रकाश की ओर ले जाता है। अब एमे गुरु मन के गलती नहीं है, मतलब दाई ददा मन के गलती, लइका मन के। ओती शासन आदेश करथे, लइका गलती करे चाहे कहीं करे, ओला तोला मारना पीटना नहीं है, चमकाना नहीं है। अउ कोनो धोखा में गुस्सा एक घाव मास्टर मार दिस नहीं, ओकर दादा कोनो तरह लइका मरिया, त तोर लइका जिंदगी भर बर्बाद होही भाई, समझे? अरे गुरुजी ल बोल, मोर लइका अगर गलती करथे ना, दू तमाचा दे गुरुजी, अउ वो संभाल के रख, देखबे वो लइका बड़े होए के बाद कइसे बनही। त नहीं, 8वीं तक ले फोकट में पास करना है, स्कूल जाए चाहे मत जा, फोकट में पास। अतका कन बइठे हो ते मन एक आध दिन जब वोट मांगे ले तुंहर घर नेता मन, हाँ, तब बोले हो, बोले हो, ए नेताजी, ते वोट मांगे ला आस, ते लिखित में दे, हमला तो फोकट के चाउर नहीं चाहिए, तुमन तो भैया, भैया, अकता ते फोकट में चाउर खाए बा, भोगो। जैसे खाओगे अन्न वैसे बनेगा मन। और याद रखना, वेद कहता है, यदि मादक पदार्थों से आय के द्वारा यदि आदमी भोजन करता है तो भैया उसकी जीवन बर्बाद होगी। और आज शासन किस में चल रहा है? दारू पर, गांजा पर। ये श्रीमद् भागवत महापुराण में जिस समय कलयुग आया, उसने बोला है। और अभी ज्यादातर दारू भट्टी काबर बंद नहीं होय गा, ओकरे में बड़ पैसा मिलथे कथे गा। अच्छा, वो पैसा का लेथे? चाउर। तुंहर मन करे धान ला के रुपये क्विंटल में लेथे गा? के रुपये क्विंटल? 3100 रुपया, है नी? अउ चावल के देखो, जे धान ल लेथे, मंडी में राखही, मंडी में रखे के बाद वापस लेके ओला कुटाही, अपना बोरा में भरही, जोरई ओरई, ट्रांसपोर्टिंग करके ओकर रेट बाढ़ही त नहीं बाढ़ही? लेकिन तुमन ला कामे मिलत हे? फोकट में। अउ रोजगार गारंटी, अइसे चोचमना भरे, अइसे काम ना धाम, दौरी बर बजरंगा, सोझ में देबे, टेड़गा में देबे, हाँ। शासन से कभी आपने बोला, तुमन ला एक ठन लुगड़ा चाहिए, ए मन ला, कई झन मन ला, सबो झन का आत्मा अइसे चाहिए। वोट मांगे के बेर दिन भर राम राम, सांझ होही तहन 250 ग्राम, है नहीं? उनको बोलो, यदि देना है तो फ्री में हमें शिक्षा दो। और शिक्षा भी कैसे? बोले, उच्च स्तर की शिक्षा दो। आप बोलो ना, आप इनके लिए आवेदन लगाइए, इनके लिए मांग करिए। यदि बड़े बड़े मंत्री, बड़े बड़े टीचर, बड़े बड़े कलेक्टर के बच्चे जिस दिन सरकारी स्कूल में पढ़ना चालू कर देंगे, वो दिन हमारे सरकारी स्कूल का पूरा भाग्य उदय हो जाएगा, भाग्य उदय हो जाएगा। जे गुरुजी हमर टैक्स से पेमेंट लेथे, 80,000, 1 लाख रुपया, 2 लाख रुपया, ठीक है, ओकर लइका कहाँ पढ़थे? प्राइवेट स्कूल में। त तोला अतका भरोसा नहीं जी, जे स्कूल में जब पढ़ाथस, तिहाँ के तोर पढ़ाई ऊपर भरोसा नहीं है। जिहाँ स्वयं पढ़ाथे, तिहाँ अपन लइका नहीं पढ़ाए। त काबर नहीं पढ़ात जी? त सरकारी स्कूल में लइका मन नहीं, ते का पैसा लेथस ते? प्यारे, इसको चर्चा करिए ना आप। इलाज फ्री में दीजिए, किसी को दावल चावल चावल पद्धति फ्री में देने की जरूरत नहीं है। काकर बर्बाद होथे? तोरेच बर्बाद होथे भाई, फोकट में चाउर, रोजगार गारंटी के पैसा। चल ना जी, एकर भारा बांधबे, नहीं जाऊंगा। भोग। बोल शंकर भगवान की जय। तो इसका कारण क्या है? तो बोले शिक्षा पद्धति है, इसमें टीचरों की कोई गलती नहीं है, ये उनकी गलती है जो ऊपर में मंत्री बन करके बैठे हैं। टीचर ला बता दिस गुरुजी ला, कइसनो रहय लइका, गधी रहय चाहे गधा रहय, ओला तोला प्रमोशन। अच्छा, आप ज्यादातर देख लो ना, बड़े बड़े जो कलेक्टर वलेक्टर बन के आते हैं, अभी आईपीएस वगैरह, छत्तीसगढ़ के कम लोग होते हैं, बिहार के लोग ज्यादा होते हैं। और बिहार में पता चलथे, उहाँ के मन लइका मन ला नहीं, गाइड ला धर के बइठारथे, कथे परीक्षा में ले। अब हमर लइका मन ह फोकट में पास कर दे, तहन का करी, पढ़े लिखे ला त आय नहीं, रापा कइती धरही, अउ धर ले कुदारी गा किसान। अउ का करी कथे, ट्रैक्टर में माटी गोटी जोरही, रेती जोरही। भैया, पढ़ेगा नहीं तो विकास करेगा कैसे? इसमें गुरुओं, स्कूल में टीचरों का गलती नहीं है, ये किसका गलती है? ऊपर वालों की गलती है। लइका ला अइसे चमका नहीं सकस, त तहू मन कम थोड़ी, जा ना पढ़े, जा मत पढ़े, दाल भात खाही, अउ आलू अउ गद्दा बरी खाही, एक टाइम के खाना आ जाही। तो बोले भैया, गुरु यदि किसी के डर में, गुरु यदि किसी के डर में अगर तुम्हें सही शिक्षा नहीं दे पा रहा, तो समझ लो तुम्हारे धर्म का हनन होने वाला। सही बात नहीं का? और आज हमर जवान लइका मन ह, निवेदन कर दो भैया दीदी हो, पहली जब हम छोटे रहन, हमर गुरुजी जब स्कूल में जान, तो पाँव परे ल पहली सिखाए। पहले स्कूल में आओगे बेटा, तो पहले यहाँ मूर्ति रखे, उसको प्रणाम करोगे, फिर अपने गुरु जो हैं, उनका प्रणाम करोगे, जाते समय प्रणाम करोगे। घर में सो के उठबे बेटा, मैडम मन सिखाए, प्रातः काल उठ के रघुनाथा, मात पिता गुरु नामहि महत्ता। बेटा, दुनिया ल छोड़ रे, घर में राम भगवान बरोबर जी, उठ अउ माता पिता के पाँव पर, अउ माता पिता के सहयोग कर। माता पिता जी तोला गुस्सा करे त ओकर ऊपर ऊंचा डबल जबान मत दे। त कहाँ पाबे? पहिली मन अइसे पाँव परे, पहिली मन। अउ आजकल के मन तो अइसे हो गए। कोन जन आने वाले भविष्य में कते कर परही तेकर ठिकाना नहीं। आगी लगाई इसने पाँव परी कथों तो। संस्कार के कमी हे भैया, नहीं दाई, हे नहीं वो? त आजकल के जवान जवान लड़की लड़का देखबे, तोला शरम लाग जाही, पाँव परी, खुजली हो जइसे परी से। यहाँ दे, यहाँ दे, अइसे। ए पाँव परी रहे दे, दिमाग खराब, माड़ी छुअत हे। त मैं दिमाग लगात हूँ, आजकल के जवान जवान छोकरी छोकरा मन काबर निहर के पाँव परे जानथस? निहर के कते कते जवान जवान लड़का मन ल देखबे, देखइया ल डर लागथे। अबक तबक एकर पैंट ह भोचक दिही का भगवान, अइसे। वहाँ नीचे तक के रबड़ ह दिखत रथे। अउ रेंगही अइसे जना मनी कस टूटी हो गे। अउ चुंदी ल तो अइसे कटे जना मनी हार्वेस्टर चल गे अइसे, ऊपर में जंवारा बोआ हे अइसे। अउ कतेक रे बिरोनी ल देखबे नहीं त अइसे कटे जना मनी रेलवे पटरी रेंग गे अइसे। 2 रुपया के रेजर पत्ती धरो चकचक ले। त तहू मन कम नहीं हो, जाने, हाथ गोड़ ते हाथ गोड़, आँखी के बिरोनी तक नहीं बाँचत हे। त छोकरी लागेन छोकरा, डोकरी लागेन डोकरा, डोकरी डोकरी मन कहत लात रे चिमटा के बिरौनी खनती हुई सीखी। बोल शंकर भगवान की जय हो। हाँ ना, फैशन के मारे। त भैया, तो ये किसका कारण है? तो बोले, गुरु जो है हमें सही शिक्षा नहीं दे पा रहा, इसके कारण है। हाँ? देखो, एक गुरु लइका ला होमवर्क देथे, देथो नहीं माता जी? होमवर्क देथो नहीं? अउ लइका होमवर्क नहीं कर गई, तब बोल ऊपर ले आदेश हे, तोला चमकानाच नहीं हे। तो लइका पा गे ना, मैं लिखूं तभो बने, नहीं लिखूं, सही नहीं माता जी? तो ये क्या है? गुरु किसके भय से पढ़ा रहा है? शासन के भय से पढ़ा रहा है। गुरु जिस दिन शासन को छोड़ करके अपने अंदर की गुरुत्व को शिष्य के ऊपर रोपण करेगा, तो वो शिष्य के धर्म का विकास होगा। और चलो दाई, सबले पहला गुरु कोन हे? सबले पहली गुरु कोन हे दाई? माता। और जो मूर्ख माता फेसबुक में, इंस्टाग्राम में वीडियो बनाथे, नान नान कपड़ा पहिन के, आधा उघरा ये डाहन तोपाय, वो लइका संस्कार दिही? जो स्त्री, जो बेटी, जो बहुएं गलत सलत वीडियो बना करके वीडियो अपलोड करती है, वो कभी अपने बच्चों को संस्कार नहीं दे सकती, नहीं दे सकती, नहीं दे सकती। कारण क्या है मालूम है? अच्छा, जिनके शादी नहीं हुए हैं, मेरे भाइयों से भी कह दूं, आप भी गलत सलत वीडियो मत बनाओ, गाली गलौज वाले, क्योंकि जब तुम्हारा वीडियो अपलोड होगा यूट्यूब पर भाई, तो तुम्हारा शादी होगा, कल तुम्हारा बच्चा पैदा होगा और वीडियो देख के का कही तोर लइका जाता, "ओ पापा, तुम भी पहले बेवकूफ टाइप के थे ना, शादी होने के बाद सुधर गए।" वहू इसने होही, माँ ल कही, "माँ, तोर शादी नहीं होही त तहू नान नान कपड़ा पहिन के एक से एक गाना बनास ना, नाचा झक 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 अइसे, पूरा झक झक घिस रेस का बोलते हैं अइसे।" तो भैया, हमारा करनी कैसे हो, हम काम ऐसा करें, जब हम जवान, देखो दीदी भैया, ओ भाई, मेरी ओर देखिए, खास तौर पे मोर कथा जवान मन बर हे, कई झन के दिमाग खराब घलो हो जाथे। मैं सीधा बोलता हूँ भाई, कड़वा प्रवचन रहता है मेरा। जवानी में ऐसा गलती मत करो कि तुम्हें बुढ़ापा में पछताना पड़े। उदाहरण देता हूँ, देखत रहो। ते मैं जवान हों, मैं कोनो दूसरा घर के, दूसरा जात के, दूसरा लड़की धर के भाग गेंव। का कर रहे हो? भाग गेंव। सियान मन समझाइस, छोड़ देंव। अउ उही गलती ला मैं डोकरा हो गेंव त मोर नाती करत हे, लेकिन मोर नाती ल पता चल गे ना, मोर बबा जवान रहिस त दूसरा जात के टुरी ल धर के भागे रहिस। अब ते समझा दा तो नाती, अरे बेटा, अरे नाती, तोर कोनो लड़की मड़की सन टेंशन मत ले, तो का कही जानथस टुरा, ओ दादाजी, जब आप जवान थे ना, तो आप भी वही काम किए थे। अभी मैं जवान हूँ, तुम डोकरा होने के बाद सुधर गए, मैं भी डोकरा होने के बाद। तो तुम्हारा काम कैसे होना चाहिए भाई? जवानी में भी ऐसा काम करो कि बुढ़ापे में तुम्हें छाती ठोक करके कहना पड़े। कई गलतियां ऐसी होती है भाई, तुम्हें कह नहीं पाओगे, इसलिए फूंक फूंक कर कदम रखिए। और वो दीदी, देख लो, वीडियो बनाए के सेती ना, पहिली के माता मन ला निर्माता कहे, का कहे? निर्माता, तब कहय कौशल्या नंदन राम, देवकी नंदन कन्हैया। अउ अब के माता मन निर्माता हे, ओमन तो रोगही मन अपने से निर्माण करत हे। रंग बिरंग के कपड़ा चकर बकर करना हे, वीडियो बनाथो ते मोला कोई तकलीफ नहीं दीदी। हाथ जोड़ के, तुमन कई झन मोला भड़कत घलो हो, तुंहर वीडियो कलाकारी करो, मत करो नहीं, लेकिन गाना ला बदल ले, त कइसन गाना वीडियो बनाही जानथस? एती अउ जानबूझ के नहीं, कपड़ा अइसे नहीं देला, वइसे खसका दिही अइसे। मैं देखा हूँ, बोल रहा हूँ, कपड़ा अइसे खसका दिही, ताकि लोग बाग देखे, मोर लाइक, सब्सक्राइब, का करे, कमेंट करे। पैसा कमाए बर भैया, पैसा तो वैश्या भी कमा लेता है प्यारे। यूट्यूब पे मेरा वीडियो अच्छा चले, मैं पैसा कमाऊं करके अपने अंग प्रदर्शन कर रहे हो, अपनी इज्जत को बेच रहे हो, अच्छी बात? त कइसन गाना बनाही जानथस वीडियो? मउहा के पियइया हो, जर जरा से ढार दे। अइसने गाना मन में, जे गंदा गंदा गाना, तिही मन में ज्यादा वीडियो बनाही। आना बैठाबे मोला ट्रैक्टर मा रे। अरे गाना बनाना हे, दूसरा गाना हे भाई, बना लेना, दूसरा गाना मत। चल ठीक हे बहिनी, तोला वीडियो बनाय भाथे, शौक हे, वीडियो मोबाइल बना करिया, गाना ल बदल दे। आजा माँ तैनो अगिया उरेक दिया, आजा माँ तैनो अगिया उरेक दिया, अखिया उरेक दिया, दिल बा जवाब दा, आजा माँ, आजा माँ, आजा माँ तैनो अगिया उरेक। ये गाना में का खराबी हे, हे नी? अभी काली गाना चलिस हे, छेरी छेरा छेर बरत छेर छेरा, माई कोठी धान आहे। छेरी छेरा छेर बरत छेर छेरा, माई कोठी धान आहे। रे पुनी रे टुकुर नचे दुआ दुआ, पुनी रे पुनी रे टुकुर नचे दुआ। अइसन गाना में वीडियो नहीं बनाय त आजकल के छोकरी मन कइसन गाना में बनाही गाना? मोगरा मोगरा गा राजा मोगरा। तब बचपन में मोगरा मोगरा कही, बड़े होय के बाद छोकरा छोकरा कही, अउ का कही हो? तो ये किसका कारण है ये सब? ये बोले तुम्हारे गुरु के कारण है। अच्छा, गुरु के मतलब जो स्कूल में पढ़ाते हैं वही गुरु नहीं है। सबसे पहले एक बच्चे का गुरु कौन है? उनके माता और पिता। तुम अपने बच्चों को संस्कार दो भैया। ए बहिनी, मोर बहिनी मन ला कहा दो, तहू मन कपड़ा सोच भाई पहिने करो। पहली गाना चले, दिल देखना है, दे दे, ये दे, ये का है? घर में शिक्षक कमजोरी है। माता पिता सिर्फ माता पिता नहीं होते भाई, माता पिता क्या होते हैं? गुरु होते हैं। अगर तोर माता पिता संस्कार नहीं देते तो तोर धर्म के विनाश होही। आज हमर धर्म कहाँ जात हे? हमन रोज चिल्लात हन, हाँ, हिंदू धर्म ल बचाओ, कहाँ बाँची? पहली मन गाना बनाइस हे, ये दे, दिल देखना है, ये दे, ये दुपट्टा ये दे, ये दे, जेकर बिहाव नहीं होय त मन अइसे पहिने, पहिली रहिसे, ये दे, ये दे, ये दे। अब अइसे मत, मस्त अइसे सावन सम्मारी में बपरी मन स्कूल ले आन, अइसे सलवार सूट पहिन के जाय पूजा करे ला। डरा डरा ना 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 ना। आजकल के रोगही मन ला दुपट्टा लगाना हे ते पता नहीं कहाँ लगाना इहाँ हे, अउ मन लगा लेथे। ये दुपट्टा लगाय के यहाँ? भैया, जहाँ ना पहुँचे रवि, वहाँ पहुँचे कवि। वो समय गाना मन कइसे रहा हे? कनिहा म तोर करधन अउ पाँव म झांटी तोर, मुड़ म बोहे मरकी हिरनी कस आँखी तोर। ये छत्तीसगढ़ी गाना हे अउ हिंदी गाना, लाल दुपट्टा वाले तेरे नाम को बता। टन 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 टन। आजकल के गाना मन कइसे, आजकल के राइटर मन कइसे लिखही जानथस? आजकल के लड़की मन ला देख के, यहाँ कर चिरहा वाले नाम को बता, यहाँ कर चिरहा वाले। पहिली कोनो चिरहा फटा में निच्चट गरीब हे गा, टप्पर देते, स्कूल जाता टप्पर वाला पहिना नहीं कइसे, अइसे घिसलाई घिसलाई मुहा। अब भुइयां में बइठना, ओ समय कहाँ कुर्सी मुर्सी, त ज्यादातर लइका, बड़े बड़े घर के लइका मन टप्पर वाला पहिने कइसे गा, अइसे पीछू डहार। अउ अब छोटे घर के लइका मन बने पहिली, बड़े घर के मन अइसे चिरा वाला पहिने, हम मुंह फाड़ रहे जींस अइसे। तो ये क्या है भैया? धर्म भ्रष्ट हो रहा है। ओ दीदी, ये पिक्चर जो देखते हो ना, ये क्यों बनाई जा रही है? हमारे धर्म भ्रष्ट करने के लिए। आज ज्यादातर तुमन टीवी में देखथो, का देखथो? साथी साथ निभाना साथिया। यदि घर के डोकरा का भात देन वो, रुक ना डोकरा, साथी साथ निभाना साथिया देखा तो भैया, वो डोकरा साथ निभाही, टीवी साथ निभाही। तो आजकल के ज्यादा धारावाहिक हमर, ए दीदी, लइका मन ला ना, तुहर, ए दीदी, मैं एक मोना देखो दाई, तुम ही गुरु हो, तुम्हारे पेट भीतरी से बच्चा को शिक्षा मिलता है। जो बहनें गर्भवती होकर, गर्भवती दीदी मन ला चाहिए, सास में कहते रामायण, गीता, भागवत सुनना चाहिए। भैया मन ला भी कहाथों, अगर तोर पत्नी 5 महीना गर्भ हो गया ना, तो दारू मंद महुआ पीना ला बंद कर दे, पत्नी के साथ गलत सलूक बंद कर दे, गाली गलौज बंद कर, मारपीट बंद कर, क्योंकि पेट भीतरी में बच्चा उसको देख करके सीखता है भाई। हाँ, अउ दीदी, याद रख दाई, पेट त कहाँ पाबे? पेट भीतरी लइका सीखथे। अउ आजकल के हमर घर के मन गर्भवती ते मन गीता भागवत पढ़ही? नी पढ़े रोगही मन। अउ वइसे मोटरसाइकिल में बइठही, खांध धरथे। कहाँ जाथस जी? ए काबर धरे हस जी? त पेट्रोल कम उरकही ना जी का। ओतका मन नी मारी, टिकान में गाड़ी आए, अइसे धर के बइठ जाही। छोड़ ना, छोड़ ना, कका होवत हे, ओकरे बर बिहाव करे हस, धरबो जी। ओ राजा रामचंद्र की जय हो। अउ पिक्चर देखे जात हे, गर्भवती ते बहिनी मन कहाँ जात हे? पिक्चर देखे ला। का पिक्चर? पुष्पा 2। का पिक्चर? पुष्पा 2। अब वो लइका पेट भीतरी रहे रहे पिक्चर देखे, पुष्पा 2। अउ लइका बड़े होही, अरे तोर नानी नाना के पाँव परिस हे, ओ मम्मी, तेरा बेटा कभी झुकेगा नहीं मम्मी। भैया, तुमला अभी महाभारत चलत रहिस हे, अभिमन्यु कथा मालूम हे दाई? अगर अभिमन्यु के माता सुभद्रा नी सुते रहिस ना, त अभिमन्यु के बीच रण में मरण नी होतिस, ओकर माँ के गलती हे। क्या अगर भक्त प्रहलाद का नाम यदि ऊपर हुआ, तो इसका उसके माँ के ऊपर जाता है, क्योंकि माँ गर्भवती थी और नारद के पास था। नारद कहते थे, "नारायण, नारायण", और पेट भीतरी लइका निकले के बाद कहा है, "नारायण।" तो मोर निवेदन हे दाई, तब अजय, तुमन टेंशन में आ गए हो। नहीं, देखो भाई, मोला जेन प्रसंग देव तेन बोलथों मैं, अउ नी बोल के मैं ठाकुर सुहाती गोठिया दूं, मोला अइसन नहीं हे भाई। हाँ, तब मोला तो मैं अच्छा गोठियाहूँ, तब वो मोला पैसा मिलना चाहिए, जतका मिलही ततका। तो टेंशन डाढ़ी था कैसे बैठ के, तब मैं कहा था, टेंशन में आ गए इसका। देखिए भैया, यहाँ गुरु की बात हो रही है और यहाँ का लिखे, सचिव वैद्य गुरु तीनों जो प्रिय भोले भैया, राज धर्म तन तीन ते बेहोही बेगी ना, जल्दी नाश होही। अउ आज हमर जल्दी नाश होत धर्म करम। ए बहिनी, तहूँ ला निवेदन करों बेटी, ए दाई, मोर ए नजर कब दुखथे जानथस दाई? जब ये मैं, देखो, कइयों ठन मंडली हे भाई, आप मेरे बैकग्राउंड पता लगे, मैं जो बोलता हूँ इस मंच में, वो मेरे जीवन में करता हूँ मैं। मुझे कहीं भी देख लेना, मैं बंगाली पहने ही मिलूंगा इस समय में भी। क्यों बताऊं? मंच में हम का कथन, हम हिंदू हैं, हमारे माथे पर तिलक होना चाहिए, सिर पर शिखा होना चाहिए और समय के अनुसार धोती और बंगाली होना चाहिए, तब हिंदुत्व दिखेगा। एक ईसाई देख के जान डरबे ईसाई जात हे, एक सिख ला देख के जान डरबे सिख जात हे, एक मुसलमान ला देख के जान डरबे मुसलमान जात हे, लेकिन अतका कन हिंदू बइठे हो, एक झन बता दे मोर पहचान के, तो हिंदू ही जानही कोई। माथ में तिलक नहीं हे, शरम लागथे, राम राम का शरम लागथे। तुमन का तो हमर हिंदू घर तक ओर जात हे, हिंदू घर तक नहीं ओर जात हे, तुमन घर तक ओर जात हो, तुम्हारे विचार घर तक ओर जात हे। दूसरों का फैशन करोगे प्यारे, ओ गुरुजी, शहर में लोगों ने, देखिए, हमारे यहाँ अन्न का सम्मान किया जाता है। हमर सियान मन जब धान मिंजे ना, ये लइका, तुमन दौरी जानथो कुटू, दौरी? दौरी? ए मतलब, तुमन बेटी, तुमन दाई मन जानही, जब हमर सियान मन धान मिंजे कोठार में, ठेला में, पेराट में ना, त चप्पल पहिन के कोठार में नी गे, हमर अन्न माता माढ़े कहिके। अउ अभी चप्पल पहिन के चौला जोरत हे। और ये विदेशियों ने क्या किया, इनके लिए बफर बनाई जाइए। क्यों? ताकि ये लोग खाना खाए कम और फेंके ज्यादा। बल्कि होना क्या चाहिए, खाना लो उतना थाली में, व्यर्थ न जाए नाली में। लेकिन हम लोग बफर के चक्कर में अपनी अन्न माता का अपमान करें, जिनको हमारे दादा परदादा, हमारे पूर्वज, एक बार जोरदार ताली बजाइए हमारे छत्तीसगढ़ के किसान के लिए। पूरे भारत को पाल रहा हमारा छत्तीसगढ़ का किसान। और हमारे छत्तीसगढ़ के किसान अपने खून पसीना, अपने परिवार को छोड़कर इस धरती का सेवा करता है, इस धरती का छाती चीरकर धन उपजाता है भैया, धान उपजाथे। और वो धान ला आज बफर के चक्कर में नाली में फेंकत हे। ये अपमान होय त काय? ध्यान रखिए, अनाज का अन्न, अनाज का अन्न और संतों का क्षण कभी भी बर्बाद नहीं करना चाहिए। आज हम जिस धरती माँ पर खा, जिस धरती पर खेल रहे हैं, ऐसे चीजों को छोड़ें। देखिए, मैं काकरो विरोध नहीं करत हों भाई। गांव में ना, गांव ला गांव रहन दो भाई, शहर बनाए कोशिश हे नहीं का? ओ समय गाना हे, चल शहर जातेन रे भाई, गांव ला छोड़ के शहर जातेन। चल शहर जातेन रे भाई, गांव ला छोड़ के शहर जा। जब शहर में जाए ना, तब पता चले हमर गांव ज्यादा भूखमरी तो शहर में। हमर गांव में कोई काकरो जूठा फेंका के नहीं खाए भाई, लेकिन शहर में जाबे ना, तब बड़े बड़े बफर हो रही, ओकर बगल में गरीब गरीब लइका मन आके पतरी में ऐसे फेंका देथे, उठा के खाथे। तब वो गांव के आदमी शहर में का करथे जानथे? गांव ला आके, सुरता आवत हे, आवत हे, सुरता आवत हे, सुरता आवत हे, आवत हे, सुरता आवत हे। जिहाँ बर पीपर के छाँव, जिहाँ अमरैया के गाँव, जिहाँ बर पीपर के छाँव, जिहाँ अमरइया के छाँव सुरता आवत हे। इहाँ एक दूसरा के सहयोग, इहाँ ना, त एक ठन पांघर ला बोल दे, तोर खाना बन जाही, एक ठन गणेश समिति वाला टूरा मन ला बोल दे, आज हमर घर हे जी, गांव भर ला खाना खवाओ, बरतिया ही तुमन देख लू, टूरा मन हा संभाल दिही। शहर के मन हा बफर करथे त उंकर मजबूरी हे, अउ गांव के मन बफर करथे त उंकर सेखी हे। मैं इतना धनवान हूँ, पैसा वाला हूँ, इसलिए मैं बफर करता हूँ भाई। गांव में तुम बिठा करके खिलाइए। तो ये कहाँ है? तो धर्म हमारे नाश हो रहे हैं। किसके द्वारा? तो बोले, गुरु अर्थात हमारे माता पिता हमें सही शिक्षा नहीं दे पा रहे हैं। और रावण के जीवन में यही हुआ। जला दे भाई, जला दे, कोई दिक्कत नहीं है। हम तो बड़ देर के देख रहे हैं, गदी को जलाएगी। के मंच यार, छोटन भाई, के मंच करना है? दो ना? चलो, ए छोटू, जय। तुमन इसने कापी धर के घूमहू त लिखहू घलो। चलो लिखो सबके नाम। देख ना दे, टोपी पहिने घूमत भर हे। चल सब झन के नाम लिख, सबके 501 रुपया लिख। 1 रुपया नगद अउ 500 उधारी। ये बोलही, ओकरे बर तो बलाए, उद्घोषक ल कस गा। बोले बर बोलही, हो राजा रामचंद्र की जय हो। त तुमन अइसे मत कहा, ये कन्हारपुर ललचाहा हे कहिके। हमन ललचाहा नइ हन भैया दीदी हो, पूरा दूध चाहा। चलो तुंहर मन बर जोरदार ताली बजाओ पहले, चलो। चलिए, एक कथा ल मैं विराम करके पीला लाइट जल के अपने उद्देश्य से बता दूं मंडली का, ठीक है भैया। रावण के पास तीनों था भैया, लेकिन सचिव रहिस हे ईमानदार, कोन? विभीषण, लात मार के भगा दिस। ओकर सचिव के बात ला मान के राम हा लंका ला, ध्यान से रहे दाई, सचिव हा काकर ए? रावण के, लेकिन ओकर बात ला रावण हा नी मानिस। कोन मानिस? राम हा। विजयी पागे, ठीक। गुरु का वैद काकर ए? रावण के। काकर भाई बांचिस? राम के। ओकर उपयोग ही नहीं करिस अपन, ओकर बाते नहीं, ठाकुर शादी को जाए। शंकर भगवान कोन ए? तुम त्रिभुवन गुरु वेद बखानी। रावण के सबले बड़े गुरुदेव भैया, अउ रावण ओकर सबले बड़े शिष्य हे। त शंकर ले एक दिन पार्वती पूछे, कस भगवान, ते सब ला समझाथस, रावण ला काबर नहीं समझास? कहता शंकर का कहता, मैं रावण ला एकर सेती नहीं समझाऊं, क्योंकि मैं ओला समझाऊं नहीं, त वो मोला समझा दिही कहे। काबर वो तो जब भी आथे नहीं लंका में, त लंका में, जब भी वहाँ हिमालय आथे, त वो पर्वत ला अइसे उठाथे, त कोई मन पूछथे, ते पर्वत ला काबर उठास? का कथे, जानथस रावण हा? दुनिया के शिष्य गुरु के द्वारा ऊपर उठते हैं, मैं ऐसा शिष्य हूँ जो मेरे द्वारा गुरु को ऊपर उठाता हूँ। अउ सुन, ओकर बाद का कहे? वो तो मोला देखथे, हाँसथे पगली कहे। सुन ना, वो काला का जानथस? वो रावण आथे नहीं, त मोर पाँव परे छोड़ देथे अउ मोला देख के हाँसथे कहे। काबर? तुम्हारा तो पांच मुड़ी है और मेरा तो 10 मुड़ी है, कथे कहे। शंकर के के मुड़ी है? के? तुमन पूजा करथो नहीं करो शंकर जी को? करथो नहीं करो? के मुड़ी है शंकर के? एक। तो तुम्हार पूजा करे ठिकाना नहीं परे, फिर से करना। आरती गाओ, आरती, आरती सुरता करो। एकानन चतुरानन पंचानन राजे। भगवान शिव पंचमुखी है और इसी के मुख से नौ अक्षर निकले हैं। वो तो समय कम पड़ी दाई, इसने 1-1.5 घंटा वाला समझ नहीं आय मोला। मैं बने लगड़ के बैठथों 3-4 घंटा, 5 घंटा बने लागथे। तब तुमन ला सुने असन लागे मोला। ए लकर धकर के घानी आधा, तेल आधा। हनी दाई, एमे कते छोड़बे करे, ओमे सब हो जाथे, हनी गा। अध्यात्म घलो हो जाथे, अउ ए नान नान गुल्फी चुचई लइका मन बर थोड़ा कॉमेडी घलो हो जाथे, अउ पारिवारिक जीवन, सामाजिक जीवन घलो हो जाथे, हनी गा। अब एमे एला बोलो, तोला बोलो, ऐसे हो जाथे। बोल शंकर भगवान की जय हो। तो चलिए, रावण ने शंकर को उपयोग नहीं किया और उसी भगवान राम ने रामेश्वर पूजा करके, भगवान शंकर का पूजा करके, शंकर के बातों को मान करके लंका पर चढ़ाई किया और लंका पर विजय पा गया भैया। इसलिए जीवन में तीनों का महत्व हमारे जीवन में जरूरी है। और चलो दाई, एकदम सुकून में जोरदार ताली बजाओ रे, वैसे का। ये ताली तुंहर मन बर ए। काबर बताऊं उद्घोषक भैया, आप सुनो और डाल ला, आप सब झन सुनो। तुमन बहुत अगर मंडली देखत हो दाई दाऊ, ठीक है, आप जो 1-1 रुपया तुम्हार खून पसीना दान करथो नी, 1-1 रुपया जो मेहनत हमला दान करथो आप, आपके दान के सदुपयोग कहाँ होथे, आप सुनिए। आप हमारे गांव कन्हारपुरी कभी भी आकर के देख लीजिए, हमारे आप सबके सहयोग से 30 से 35 लाख की भव्य हनुमान मंदिर बनाई जा रही है, आप सबके सहयोग से। और माँ दुर्गा का मंदिर बन चुका है लगभग 7 लाख का। और गर्भ मंदिर की विशेषता सुनो ना, उड़ीसा के मिस्त्री बना, एक दिन का पेमेंट 2000 है भाई, एक मिस्त्री के। गर्भगृह में पंचमुखी हनुमान, ऊपर में गौरी शंकर लक्ष्मी नारायण जी, और तीसरे पोर्च पे रहेंगे 12 द्वादश ज्योतिर्लिंग। 12 जगह से मूर्ति लाई जा रही है गुरुजी। मैं अभी केदारनाथ गया था गर्मी में, और केदारनाथ गर्मी में खुलथे भाई, वहां के मिट्टी से सना करके वहां से अभिषेक करके लाएंगे। त कई झन मन का कहिथे, बंटी महाराज ऐसे नहीं करते, एक जगह मूर्ति लेते तो 12 ठन मूर्ति के नाम देते थे। लेकिन मोर मानना का हे जानथो भैया, कोई गरीब आदमी, कोई विकलांग आदमी, कोई बुजुर्ग आदमी पूरा भारत घूम के 12 ज्योतिर्लिंग के दर्शन नहीं कर सके, लेकिन 12 जगह से लाए हुए शिवलिंग यदि किसी को दर्शन करने कोई गरीब आदमी ला, तो हमर गांव कन्हारपुर आही और 11 ठन सीढ़िया चढ़ी ओला शिव जी के दर्शन करा दिए जाही, शिव जी के दर्शन करा दिए जाही। और कईयों को ये लग रहा होगा मैया, ये बंटी गोपाल भागवत कथा करता है, शिव महापुराण पढ़थे, ऐसे कहिके कथा करथे कि दाई, पैसा कमाए बर कि नहीं। किसी से भी पूछ लो आप, मैंने जहाँ देवी भागवत शिव महापुराण पढ़ा है, मैं तो सबको एक ही बात बोलता हूँ, आपको दान देना है तो दो, दे सकते हैं सामर्थ्य के अनुसार, और देना जरूरी है, दक्षिणा करना है, लेकिन इतना करो नहीं, नहीं दे सकते तो नारियल और तुलसी पत्ता दे करके मुझे विदा कर दो, विदा कर दो। आप मन के मन में एक ठन सवाल जरूर चलत होही, वाह महाराज, सबो चढ़ौतरी के पैसा तो तोरे। ए मोर, तोला लगत हे, अधिक झन बेग ला काबर दे, रामायण ह परमानेंट रथे भाई मोर पास। एक ठन साल रथे, एमे कुछ सामान हे जेन भगवान के रहिथे। एमे कॉपी हे, डायरी, आप अभी भी लेके देख सकथो। 2023 में के ठन भागवत, के ठन शिव महापुराण, देवी भागवत, के जगह रामायण, के ठन रामधुनी होए, अउ के पैसा चढ़ौतरी आहे, के कुंटल धान आहे, के कुंटल चौरा आहे, के ठन सोना आहे, के ठन गद्दा आहे, के ठन पलंग, के ठन पचरतना आहे, के ठन कुंडी आहे, पूरा लिखा हे दाई। अउ कोन कोन गरीब लइका ल गद्दा देवा हे, कोन ला साड़ी देवा हे, कोन ला पचरतन देवा हे, कोन ला कुंडी देवा हे, पूरा एम लिखा हे। आप ला विश्वास नहीं, मोर मोबाइल कोई भी अभी भी चेक कर लो भाई, अगर लगथे कि झूठ बोलत बंटी भाई, चेक कर लो। अभी मैं आप ला 20 से 25 गरीब लइका के नंबर मिलही दाई दे दो एमे। जेकर माँ बाप नहीं, कोई विकलांग हे, वो लइका मन के अधिकतम 2-3 हजार, 5 हजार तक फीस बटे हे। वो लइका मन मैसेज करे, "महाराज, पैसा वापस करबो का?" मैं लइका मन लिखा, "बेटा, पैसा वापस करे के जरूरत नहीं हे। जे दिन तेहा दू पैसा कमाए बर लग जबे, तहू कोनो गरीब लइका के सहयोग कर देबे, तहू कोनो गरीब लइका के सहयोग कर देबे।" और आप लोग टीवी पर सुनते हैं, वहाँ वृंदावन में फलाना आश्रम, दान करथो, देखे ल गे हो कभू, क्या हो रहा है वहाँ? लेकिन मैं जिस दिन, मैं कोनो बाम्हन कुल में, बाम्हन घर जन्म नहीं लिया भाई, ठीक है दाई, लेकिन मुझे पंडित की उपाधि है। जब मैं दीक्षा लिया वृंदावन से, तो मैंने कसम खाई अपने अंदर से, मुंह से बोला नहीं हूँ, जब तक मेरी सांस की डोरी चलेगी, जब तक मैं जिंदा रहूंगा, तब तक देवी पुराण, गीता, भागवत पुराण को कभी बेचूंगा नहीं, सौदा कभी नहीं करूंगा। तो क्या करूंगा? भागवत के आने वाले राशि से, पुराण के आने वाले राशि से एक बड़ा मंदिर बनवाएंगे, और मंदिर अभी बन रहा है मैया, 29 तारीख के मूर्ति स्थापना भी भव्य है। तो अभी मंदिर अधूरा है, लेकिन फिर भी गर्भगृह मूर्ति रखा था। और मेरा अंतिम सपना था एक छोटा सा आप सबके सहयोग से आश्रम बनाऊं, और आश्रम में हम आप सबके आशीर्वाद से हमारे कन्हारपुरी में श्री शंकर गौरी गोपाल आश्रम के नाम से इस नवरात्रि पर भी ओपनिंग हो चुका है। आश्रम आकर के देख सकते हैं। और वो आश्रम की विशेषता सुनिए, दिव्यांग गौ माता, अति अनाथ भैया, जैसे गौ माता मन ला सड़क में कोई ठोक के नहीं भाग जाथे गा, मैं गौ से उसको नहीं मानता, दूध के रहते तक निचोड़ लिए, दूध देना बंद कर दिए, गाय को भगा दिए। अब तो छत्तीसगढ़िया मन बर गाय ह गरू हो गए हे। का हो गए हे? गाय ह गरू हो गए हे। निवेदन कर दो मैया, जे दिन गाय ह गरू हो जाही, और शास्त्र के अनुसार जिसके गांव में देसी गाय नहीं है, जिसके गांव में नंदी महाराज नहीं है, उसके गांव में कोई वीर सपूत पैदा हो ही नहीं सकता, हो ही नहीं सकता, हो ही नहीं सकता। ये शास्त्र कहता है, मैं नहीं कहता। इसलिए गांव में नंदी रखिए, सांड़, गोल्लर जे कथन हमारा, एक ठो रखिए। बोल शंकर भगवान की। और आप सबसे निवेदन, आपके गांव दूरिहा है भैया, मोर गांव धीरे धीरे में कहते हैं, आप लोग कभी कहता हूँ, रोड में जब गौ माता मन ला ठोक के नहीं भागी, देखा गाड़ी मोटर वाले मन, कई ठन गौ माता गोड़ टूट गए, घाव हो गए, आँखी नहीं है, पूछी, अइसन 20 से 25 दिव्यांग गौ माता जेकर घाव हो गए, अइसन गौ माता मन के आप सबके सहयोग से वहाँ सेवा होवत है आप सबके। और वहाँ प्रोजेक्ट सुनिए, आने वाले भविष्य हमारा सपना क्या है, आप सब सहयोग करेंगे तो जरूर होगा। मेरा कथा ज्यादा चलेगी तो होगा। तो मैया, अति अनाथ माता पिता, जिसके बेटा बहू नहीं है, बेटी नहीं है, ऐसे माता पिता का वहाँ सेवा करना। और आने वाले भविष्य हमारे जवान बच्चे जो बिगड़ रहे हैं, धर्म के प्रति नहीं जाग रहे हैं, इनके लिए बड़े बड़े विद्वानों के द्वारा वृंदावन से, हरिद्वार से क्षेत्रियों के लिए प्रत्येक संडे को और बाकी लोगों के लिए रविवार के दिन, का के दिन, प्रत्येक गर्मी दिन में बड़े बड़े विद्वानों के द्वारा निशुल्क संस्कार शाला लगाई जाएगी कि आप अपने बच्चों को भोजन दे सकते हैं, खिला सकते हैं भैया। ये हमारा प्रोजेक्ट है, इसलिए मैं दहाड़ के बोलता हूँ भाई, मोला ठाकुर स्वाति वाला गोठ नहीं रहा है। बला ले भाई, बलाबे, नहीं बला ले भाई ते। मत बलाबे, कस गा, कोन मेर से ही हमर जिंदगी चलही, है नहीं गा? एकर तुहर माध्यम से सेवा करत हन, तुहर पैसा लेके सदुपयोग। और याद रखो मेरी दीदी, यदि आप जिससे कथा करवा रहे हो, वो पुरोहित चाहे कोई भी हो, यदि वो मादक पदार्थ खाता है, मांस मदिरा खाता है, तो तुम्हारा पूजा का फल तुम्हें मिलने वाला। ब्रह्म जानते हैं, ब्रह्म ना, उसको कैसा सात्विक होना चाहिए, संस्कारित होना चाहिए। ठीक गुरुजी? और याद रखिए, दान आप सोच समझ के दो दाई, सब ला दान दे के जरूरत नहीं है। गरुड़ पुराण में लिखे है, अगर ते दान ला कुपात्र अउ सुपात्र, देख, कुपात्र ला दान दे देस, तोर दान के द्वारा अगर मुर्गा, मछली, मटन खात हे ना, त ओला पाप लगबे करही, तोला ओकर ले दुगुना पाप लगही। ते पैसा देस ते कदी गलत काम। और भंडारा में भी सुनिए, भंडारा जब आप करते हो ना, खाथो भंडारा में जाके दंदोरथो तुमन, हाँ। काकरो भंडारा में नहीं खाना है। अगर कोई भंडारा का सेठ जो है, किसी के बहू बेटी को बेचकर, अनीत कर करके, गलत काम करके वो भंडारा कर रहा है, तो उस भंडारा में खाने वाले व्यक्ति को भी उतना पाप लगेगा जितना उसको पाप लगेगा। इसलिए भंडारा में भी आप सोच समझ करके खाइए। बच्चों को नहीं लगेगा, 14 साल से नीचे वालों को, ब्राह्मण को नहीं लगेगा, विकलांगों को लगेगा और बुजुर्गों को लगेगा, बाकी को बहुत पाप लगेगा। और याद रखिए, जीवन में एक ना एक बार बिल्कुल भागवत कथा या पुराण, देवी भागवत कराना चाहिए, चाहे गरीब रहे चाहे अमीर रहे, अपन पुरखा मन बर। एके झन करवाबे तभो ले ओतका पुण्य मिलही, अउ गांव भर मिलके कराबे तभो सबला बरोबर पुण्य मिलही भैया। ये नो हे कि पैसा में खरीदत हस, 1 रुपया कम सामान, 2 रुपया कम सामान। यहाँ जितना सभी अगर सबो झन अगर 5500 भी मिला के भागवत करो, कोनो भी महाराज के करवा लो दाई, करवाना चाहिए। आप अपन घर के मृत जो शरीर है ना, ओकर फोटो रखो, ओकर द्वारा हवन डालो, आपको पुण्य मिलेगा। लेकिन याद रखना, जो भागवत में चढ़ोतरी आएगी, अगर वो कथाकार महाराज सिर्फ अपना घर रखेगा, वो घर बनाएगा, जमीन खरीदेगा, तो उसका पुण्य भी आपको। ब्राह्मण का काम है दान लेना और दान देना। अपने परिवार की इतना रखेगा, बीवी बच्चों को पालने के लायक, और बाकी को वो क्या करेगा? गरीबों में दान करेगा, गौ सेवा करेगा, तब वो तुम्हारा कथा कराना सार्थक होगा। तो चलिए, जोरदार ताली आयोजक परिवार के लिए। कहत कहत मोर बोली भाखा म अगर काकरो दिल ल ठेस पहुंच गिस होही, एकर बर मैं हाथ जोड़ के सादर क्षमा चाहत हूँ। और आप मन अच्छा से सुनना चाहते हो, यूट्यूब पे सुनना, दाई दुलार, तुम्हारे यूट्यूब पे चैनल का नाम है भाई? महतारी यूट्यूब चैनल जांजगीर चांपा को आप देखिए, लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर करिए और बेल आइकन घंटी को ठन के दबाइए। चलिए, जोरदार तालियां हमारे साउंड वाले भाई बर भी। धन्यवाद भाई, आपके सफल संयोजन। और आप हमें अच्छे से सुनना चाह रहे हैं तो यूट्यूब पर सुनिए, दाई के दुलार मानस लिखेंगे तो मानस मिलेगी, दाई के दुलार रामधुनी, रामधुनी, या पंडित बंटी गोपाल कुंभज शिव महापुराण देवी भागवत, और नंबर वंबर रहिगा, और छट्ठी मर्री बलहू नहीं बलहू बखानहूं मैं तुमन ला, है नहीं? तो चलेगा, जाते जाते, अगर मोर टाइम हो गया भाई, अगर अबे मैं बंद करूं, भजन नहीं गाऊं, काहे पीला लाइट ला मैं अतिक्रमण कर डरे हूं ना, अपन समय लगा था, चुका दे ना। नहीं, काय अतिक्रमण नहीं कर डरे हो जी? मैं अतिक्रमण नहीं करूं। बोल शंकर भगवान की जय हो। का हे? कथा ला ना भैया, देखो, आदरणीय जी, उद्घोषक भैया, भात खाबो? आगे मंडली हे, खाना खाथे? अच्छा, तुमन खाए बर आए जी? बोल शंकर भगवान की जय हो। ते पिया लेके जला दे त। ये जलथे ना, तहन माइंड में बने बने बात नहीं आए। ये में एक आदमी मालूम है, आधा डर, धक धक करने लगा। ये धुक पुकाथे कति पे लाल एड़ी। काबर ये उद्घोषक बनिस ने, पहली हरा बत्ती दी, पहली का दी? हरा बत्ती, बाद में पीला बत्ती, अउ आखिरी में पूरा लाल बत्ती दे देथे। ले, मतलब तुहर काम ह बिना बत्ती दे नी होय। ए पीला लाइट का हे? ध्यान से सुनो, पीला लाइट बर कोनो गाना लिखिस का? अगरबत्ती पे नहीं रुके तो अगरबत्ती जल जाएगा। समझ गए हो? का कहना चाहत हूं मैं यहाँ? समझे हो, नहीं समझे हो? नहीं समझे हो, फिर से समझाऊंगा। अगरबत्ती पे नहीं रुके तो अगरबत्ती लग जाएगा। जब तुमन नांदगांव जाथो सिग्नल में, त हरा, पीला, लाल लाइट जलत रथे। हरा जलथे त बिंदास गाड़ी दौड़ा, अउ पीला जलगे त रुक जा। कति बेर लाल जलही त तोर जिंदगी में लाल बाल हो जही, तेकर कोई ठिकाना। अउ ते अब बत्ती ल देख के नहीं रुकेस, काला? पीला बत्ती ला। त सीधा गाड़ी लेगबे, ओती ले दूसरा गाड़ी आही, अउ तोर अगरबत्ती, बत्ती में नहीं रुके हस, त सीधा तोर ऊपर अगरबत्ती लगही। समझ गए नहीं? तहूं मन ला कहाथों मोर जवान भाई मन ला, गाड़ी सोच भाई चलाया करो। के मिनट ले समय? 2 मिनट, 5 मिनट, ओकर हिसाब से चर्चा रखूं। बोल शंकर भगवान की जय हो। चलिए, एक ठन भजन गा लेथन, है नहीं? नहीं, आखिरी में गाबो, बोल लेथन। हम तो बोले के पैसा, हमर में भजन भजन कम चलथे। हम तो 4 घंटा में घलो टूटा। तुमन ये बताओ, अति बेले में बोलत लागिस, एक आठ ठन महाराज उगातिस, शुरू में लागिस का, बीच में, है नहीं? आखिरी नियम में शुरू में घाव गाथों, आखिरी में घाव गाथों। त ये बेचारा मन बहुत थक जाथे बजा बजा। अभी का हे, कीर्तन चलथे नहीं, त ओकर कोन बाजा खाली नहीं, राम सत्ता चलथे त दादा, दादा। बड़ छलिया हे नंद के लाला, कोई पार नहीं पाए हो। बड़ छलिया हे नंद के लाला। अउ कोई पार नहीं पाए हो राम। अउ भज प्रेमी मन सीताराम। राधे श्याम सीताराम। अइसे राम सत्ता गाथे सियाराम। अउ मैं हा राम सत्ता 7 साल के उमर से गात हौं, लगातार मंडली बने 24 साल होगे सियाराम। अइसे राम सत्ता गाथे वो, अभी भी गात हौं मैं। अउ वो मैं खड़े होके तो नाच नाच के गाथन, है नहीं? अब यहाँ बैठ बैठ के गाथन। ओ शंकर भगवान की जय हो। हाँ। ता मोर जवान भाई मन ला भी कहि दों भाई, तुमन ध्यान रखो मोर भैया। बोल राजा रामचंद्र की जय हो। 40, अइसे अइसे गाड़ी मत चलाए करो। 40 में चलोगे तो बार बार मिलेंगे, 40 में चलोगे तो बार बार मिलेंगे, और 80 से ऊपर चलोगे तो हरिद्वार में मिलेंगे, हरिद्वार में मिलेंगे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। तहू ला जाना हे, यहू ला जाना हे, सबो झने ला जाना हे। लेकिन समय से पहिली, अउ जेला समय से पहिली जाना हे, त चलत गाड़ी में जाके झपाना हे। बोले शंकर भगवान की जय हो। भैया, मैं एक निवेदन कर दूं दीदी, ओ बेटी, खास तौर पे मोर कथा जवान मन बर जाथे दाई, ओ बेटी, भैया हो, जवान भाई, एक निवेदन कर दो यार। भाई, तुमन महसूस करो, जब तुमन जवानी के जोश में गाड़ी चला जाथो ना भाई, जब ते नांदगांव जात रथे बेटा ह ना, त घर के बूढ़ा माँ बाप ह लइका के इंतजार करथे, मोर बेटा आही, नांदगांव गे हे। लेकिन हमन जवानी के जोश में कभू कभू गाड़ी झपा के मर जथन। पूछ वो माँ बाप ला, जे माँ एक जवान बेटा खोए हे, पूछ वो बाप ला, जे जवान बेटा खोए हे। भाई, ओ जवान पत्नी ल पूछ, जे पत्नी भरे जवानी में विधवा हो गे। भाई, ते तो एक दिन मरबे यार, भाई, ते एक दिन मरबे, लेकिन वो पत्नी ल पूछ, वो रोज मरही, पल पल मरही, हर पल मरही। एक स्त्री चाहथे, मैं जब तक के जियों भगवान, मोर बांहा भर चूड़ी रहे, मांग भर सेंदूर रहे। मैं निवेदन कर दूं भाई, कभी भी आप गाड़ी चलाइए, घर में माता पिता जो बुजुर्ग हैं, पत्नी, ओकर ले छोड़ भाई ओला। ओ बहिनी ल पूछ, जेकर पति नहीं है, ओ लइका ल पूछ बहिनी, जेकर माँ नहीं है। भगवान तुमला माँ दे हे, बाप दे हे, ओ लइका ल पूछ, जे लइका के बाप ह पेट भीतरी खतम हो गे दाई। जब वो लइका छोटे रहिथे ना भाई, त दूसरा के लइका मन ला फुग्गा ले देखथे, खिलौना देथे, त वो लइका ह, मोरो पापा रहतिस भगवान, मोरो बर खिलौना ले देतिस। लइका के आंखी नम हो जाथे दाई। जीवन के सब ऋण पूरा चुकाए जा सकथे बेटी। माँ बर तो बहुत कथन, मैं खास तौर पे बेटी मन ला कहूँ दीदी, तुंहर बिहाव होइस त तुमन ला याद होही, वो बाप ला कभू झांक के देखे हो, वो पिता कोन हे? जे अपन जिंदगी के पूरा सुख चैन अमर तोर बर जिंदगी निसावर कर देथे। पूछ वो बाप ला, किस्मत वाले होते हैं वो बाप जिनकी बेटियां हुआ करती है। पूछ वो बाप ला, जे अपन जवान बेटी ला विदा करे, करेजा के टुकड़ा दाई। तुमन तो ना दाई रोथो अउ गाड़ी में चल के ससुराल चलथो। ओ बाप ला देखना, ओ बाप के आंखी में आंसू डबडबाए रथे, लेकिन दहाड़ मार के रो नहीं सके मोर बेटी। तुमन तो चिल्ला के बता देथो मोर बेटी ल मैं विदा करत हों, रो डारथो, लेकिन वो बाप काकर कर रोय दाई। कभी देखे के कोशिश करे हो बहिनी, जब तुंहर डोली उठथे ना बहिनी, एक घर ले जब विदा होके जाथो ना, त ओ बाप ह कोंटा म जाके रोवत रहिथे। काबर मालूम? जे बेटी ल गोदी में खेलाए रहिथे दाई, वो बाप हरे। काबर नहीं रोय समाज में? अगर आज मैं रोहूं, त पूरा सगा आए, सब झन रो दिही। बहिनी, बेटी ले बढ़ के दुनिया में धन कछु अउ नहीं है। बेटी जब सम्मान के काम करथे, तब बाप के छाती चौड़ा हो जाथे, मोर बेटी, मोर बेटा, मोर बेटी है। अउ बेटी ला न दाई, तुमन तो तुंहर लोग लइका आगे हो दाई, तुमन बेटी विदा कर रहे भाई। मोर बेटी अभी नानचुन हे दाई, 8वीं पढ़थे। का पढ़थे? 8वीं। लेकिन मैं जब भागवत पढ़े जाथों ना भैया, आज भी मैं जब रामायण पढ़े बर आहूं, मोर पिताजी कोन से कपड़ा पहिनही, कोन से जैकेट पहिनही। मोर पिताजी 3 दिन रुकही, तिलक रखे के नहीं रखे, कपड़ा रखे के नहीं रखे, सार रखे नहीं रखे, मोजा रखे नहीं रखे। घर ले निकले के बेर कोनो चुंदी उलझे बरोबर दिखही, पिताजी, पिताजी, दे ने कन तेल लगा देथों पिताजी। सुबह कन जब वो बेटी देखथे ना दाई, पिताजी सुते हे, मोबाइल हटा के ले, काबर मोर पिता रात भर जागे हे। सोचो, जे बेटी मोर बेटी नहीं, बल्कि मोर माँ बन के सहयोग करत हे, वो बेटी जे दिन मैं विदा करहूँ, त मोर हृदय कइसे नइ रोही दाई। बेटी बाप बर शिव होथे बहिनी, बाप के ऋण ला नहीं चुकाए जा सके भाई, न माँ के ऋण। सब ते बड़े जन, बड़े गौंटिया आदमी बन सकत हस, गाड़ी खरीद सकत हस, मोटर खरीद सकत हस, लेकिन माँ बाप के ऋण ला नहीं चुका सकस मोर भाई। दुनिया में लाख जन्म ले ले, माँ के ऋण, मैं बता दूं भाई, माँ बाप कुछ नहीं बोले, निवेदन कर दो भाई। जब मैं छोटे रहूं ना भाई, तब मोर मन में एक जिज्ञासा होय, जब मैं दूसरा घर के शादी जाऊं ना भैया, तब दूल्हा ल बरतिया जाए के देखों, ओकर माँ चद्दर में तोप दे, अउ चद्दर में तोपे ओकर माँ जब उहाँ मुड़ी खोले ना, त रोवत मुड़ी खोले। तब मैं सोचों, ये दाई रोवत काबर होही, मुड़ी ढांक के लइका बरतिया जात हे। लेकिन जेकर शादी होही, वो महसूस करना दाई, जे बेटा के बिहाव करे ना, वो माँ ल महसूस करके पूछ। बेटी बाप माँ कुछ नहीं बोले, लेकिन वो नेंग ला करके बहुत बड़े बात बोल देथे। जब मोर शादी होइस ना भाई, जब दाई मुड़ी में ढांकिस, जब वो सात घांव चुमा लिस, वो सात घांव इस तरह छुई, तब मोर आंखी ले आंसू निकल गे। काबर मालूम? कि दाई कुछु नहीं बोलस दाई, फिर भी ते मुस्कुराथस। दाई बेटा ल बताथे, मोर दाई, पहिली ये अचरा म तोला तोप डारों बेटा। काबर? जब ते छोटे रहेस त अचरा म तोपा जास लाला, लेकिन अब तोर शरीर ह बाढ़ गे, तब तोला चद्दर में तोपत हों। लेकिन हाँ बेटा, ये मोर उही होंठ हे लाला, ये तोर गाल हे बेटा। जब ते छोटे रहेस ना बाबू, त इही होंठ में चूम चूम के तोला बड़े बनाएंव। ये तोर होंठ हे बेटा, ये मोर स्तन हे लाला। इही सात धार के गोरस ला पी के अतका बड़े हो गे हस। अभी तो एके झन बराती जात हस बेटा, लेकिन जब ते वापस आबे ना, तो दू झन होके आबे लाल। मोला चार घांव खाए नहीं देबे ना बेटा, तब मोला बर्दाश्त हो जाही। लेकिन एक घांव पूछ लेबे, दाई तोला कइसे लागत हे? मोर छाती जुड़ा जाही बेटा। प्यारे, माँ बाप के ऋण कभी नहीं चुका जा सके। का भुला देबे वो माँ ला, जे 9-9 महीना ले गर्भ में राख के बेटा ला पलथे वाले भाई? कई माँ अइसे रथे मोर भाई, जे लइका जन्म दे देथे, दुनिया छोड़ के चल देथे। लेकिन वाह माँ, दाई ल भगवान कइसे बनाइस? शरीर ले खून निकलत हे, आँखी ले आंसू निकलत हे, लेकिन लइका ल जन्म ले दे के बाद मुस्कुरा के, मोर बेटा, मोर हीरा, माँ के ने अपन किल्ला म सुतथे भाई, तोला सुक्खा म सुताथे, अपन कुहू कांवरा तोला खवाथे, अपन भूखा रहिथे। कई दिन अइसे गुजरे होही मोर भाई, अभी के लइका मन नहीं कहा, मैं अपन जिंदगी कहात हंव। वो समय बहुत गरीबी रहय, हमर बाप मन 15 रुपया, 10 रुपया के रोजी कमाए ना, त हमर पाँव में 8वीं क्लास पढ़त रहन, तभो चप्पल नहीं रहय। ददा ह चिरहा चप्पल ल सूजी म सील के पहिने, लेकिन मोर बेटा ह स्कूल जाथे पढ़े बर, जूता लेथे। कई देवारी अइसे नहात जाथे भाई, जब पुराना कपड़ा पहिन के माँ बाप अपन जिंदगी बिता देथे, लेकिन लइका ला खुश कर लेथे। ये ऋण ला कभू चुकाए नहीं जा सके। प्यारे, झगड़ा लड़ाई काकर घर में नहीं होय यार, झगड़ा सबके घर में होथे। भाई जैसे कोई हितवा नहीं हो सके, बहिनी जैसे कोई प्रेम करने वाली नहीं हो सके बहिनी। बहिनी राखी बांध के तोला एहसास दिलाथे, भाई अभी मैं तोर जिंदा हूँ। भले बेटी गरीब घर के हे, लेकिन भाई कहिथे, भाई पुन्नी आथे ना, तोर हाथ में राखी बांधों तइसे लागथे मोर दुनिया बर ते भगवान हस मोर बर। प्यारे, ओ दिन ला सुरता करो दीदी, जब एक बेटी के बिदा करथे ना भाई अपन बहिनी के, बहिनी, तुमन सुरता करो, जब बिहाव नहीं होय रही ना, त जे भाई संग तुमन मारी पीटा होत रथो, जब भाई ह गुड़ ल नानचुन खवाथे अउ पानी पिया के बहिनी के अंगरी धर के जब इसे घुमा देथे ना, त कइसनो पत्थर दिल के भाई के आंसू ह टपक जथे। प्यारे, भाई से बढ़कर कोई दुनिया में नहीं, बहन से बढ़कर नहीं हो सकता, माँ बाप से बढ़कर नहीं हो सकते। भाई संग कभी भी बैर मत कर भाई। अरे काकर घर में नहीं होय यार झगड़ा, काकर घर में नहीं होय दाई? भाई जेकर जिंदगी में हे ना, वो सबले बड़े। धन तो सब कमा लेथे, परिवार कमाना सीख। तोर परिवार में कोनो तकलीफ हे, तेकर सहयोग कर भाई। और भाई के जब जब चर्चा होथे ना दाई, मैं ज्यादातर भरत प्रसंग नहीं कहूँ भाई, काबर जानथस? क्योंकि मैं भरत प्रसंग नहीं कही पाऊँ, क्योंकि भाई कोन ला कथे ना भाई, मोला पूछ भाई के प्रेम का होथे। जब बंटी तुमन देखा ना दाई, कभू गिल्ली नहीं खेलिस, कभू भौंरा नहीं खेलिस, कभू बांटी नहीं खेलिस, कभू क्रिकेट नहीं खेले हे। काबर मालूम? मोर ले मोर बड़े भाई पेट भीतरी ले विकलांग पैदा हो रहिस भाई। मैं छोटे रहेंव, स्कूल जाना त एक डहर ओकर बस्ता, एक डहर मोर बस्ता। भाई पीठ में चढ़ा के लेगों मैं। सब लइका मन 10 बजे स्कूल निकले ना दाई, त हमन 9 बजे स्कूल निकलन। काबर मालूम? भैया ल पीठ चढ़ा के लेगे लागथे। मोर अच्छा मित्र मोर भाई, मोर अच्छा दोस्त मोर भाई। भाई के शादी भी होइस सन 2018 में, भाई ये दुनिया छोड़ के मोला चल दिस। तब पता चलिस कि भाई भले वो घर में रहय, मैं इहाँ रामायण पढ़ों, लेकिन अतका रहय, भले मोर भाई रेंग नहीं सके, लेकिन मोर माता पिता कर मोर भाई हा बइठे। अउ सबले ज्यादा तकलीफ कब होही जानथस दाई? जब बड़े भाई के लइका मन नान नान हे ना, कभू कभू मैं कइसनो ओकर चाचा हों दाई, ठीक है, लेकिन ओकर सगे बाप के प्रेम नहीं दे सकों। जब वो लइका मन तिहार बर आथे ना, दूसरा घर के लइका देख के रोवत हे, तब लागथे कि एक भाई के होना। भले मोर भाई विकलांग रहिस हे, ओकर पीछू खड़े रहेंव मैं, लेकिन मोर आगू में रहिस ना, अतका तो हिम्मत रहय कि मोर पास बड़े भाई हे। दुनिया में सब कुछ मिल सकथे प्यारे, सगे भाई नहीं मिल सकते, सगी बहन नहीं मिल सकती, सगे माँ बाप नहीं मिल सकते। इसलिए जीवन में कभी भी अपने माता पिता का दिल ना दुखाएं। तुम लाख पैसा कमा लो। तब ये बंटी ला लिखना पड़िस भाई, दाई, तब मैं, अभी मोर माँ जिंदा हे दाई, अभी मोर माँ दुनिया छोड़ के नहीं गे हे। एकर सेती हमर मंडली के नाम दाई के दुलार हे। कोन जन दाई ददा ल भगवान कइसे बनाए हे भाई? मैं बताऊं भाई, जब हमन रात के 2 बजे, 3 बजे, 4 बजे रात के घर जाथन ना दाई, हमर घर में ताला नहीं लगाए, काबर मालूम हे? न बहिरी में लगे, न अंदर में, काबर मालूम? मोर बेटा रात बिकाले रामायण पढ़ के आथे, कथा करके आथे, मोर कर आथे, पानी गिरे चाहे बादर गिरे, खाथन एक जगह, मैं रथों अलग घर में। जब दाई कर जाथों, दाई ददा मत जागे, क्योंकि गोड़ ला छू भर देथों ना दाई, अइसे पाँव नहीं परों, छूथों भर। कोन जन भगवान ओला कइसे बनाए, छूते भर खा गे बेटा। भात खास कि नहीं खास? तोर बर रोटी रांध देंव बेटा। ले, अइसन कहने वाली कोई हे, त वो माँ हरे। जब दाई कही ना रोटी रांध देंव, त ददा का कथे मालूम हे? अउ काबर पूछत हस? एकर रांध नहीं देस उठ के? ले बता, ओ बाप हे प्यारे, कइसन माँ बाप के ऋण ला चुकाए जा सकथे? तब मोला लिखना पड़िस प्यारे सज्जनों, मैं अपन माँ बर एक गीत लिखे हूँ दाई, अउ जब आप ये गीत ला सुनहू ना भैया, तो आप ला लगही ये गीत ला मोर बर लिखे। बस ये गीत के शब्द भला ध्यान देना। अउ कोन जन गा दाई ददा ल भगवान कइसे बनाइस? बेटा ताना दिही, बहू ताना दिही, लेकिन दाई ददा हे ना, वो नाती देख के पूरा दुख ला भुला जाथे। बेटा तपे रथे, बहू तपथे, तेला भुला जाही। बहू एक कौरा खाए नहीं दिही, लेकिन डोकरी दाई हे ना, दादी हा अपन नाती ला कहूं कले छुपे दू पैसा लाके रही ना, वो लइका ल खवाही। जानथे, ओकर बाप ओकर माँ मोला खाए नहीं दे, लेकिन वो लइका ल खवाए बर नहीं छोड़े। भगवान कइसे बनाइस दाई तुमन ला? नाती नतरा तक बर प्रेम, पूरा दुख भुला जाथे नाती नतरा देखे के बाद। तब मैं माँ बर गीत लिखे हूं दाई का। जनम जनम के रिश्ता दाई माने हो, जनम जनम के रिश्ता दाई माने हो, कइसे छुटाहूं दूध के करजा लागे हो, कइसे छुटाहूं दूध के करजा लागे हो। जनम जनम के रिश्ता दाई माने हो, जनम जनम के रिश्ता दाई माने हो, कइसे छुटाहूं दूध के करजा लागे हो, कइसे छुटाहूं दूध के करजा लागे हो। आए वो, राजा दुलरवा बेटा कहिके नाम ल मोर धराए। नाम ल मोर धराए वो दाई, नाम ल मोर धराए। सरग नरक के सुख ला दाई पाए हों, सरग नरक के सुख ला दाई पाए हों। कइसे छुटाहूँ दूध के करजा लागे हों, कइसे छुटाहूँ दूध के करजा लागे हों। कतको गलती करेंव तभो ले ददा के मार बचाए वो, पढ़ा लिखा विद्वान बनाए, हाड़ म हरदी लगाए वो, हाड़ म हरदी लगाए वो दाई, हाड़ म हरदी लगाए। सपना सजोए सगरो तैं, बहू ल बेटा धराए वो, ताना बोली दुख सहिके, नाती म सबो भुलाए वो, नाती म सबो भुलाए वो दाई, नाती म सबो भुलाए। जियत मरत ले बंटी तोर मया पाए वो, जियत मरत ले बंटी तोर मया पाए वो। कइसे छुटाही दूध के करजा लागे वो, कइसे छुटाही दूध के करजा लागे वो। जनम जनम के रिश्ता दाई माने हों, जनम जनम के रिश्ता दाई माने हों। कइसे छुटाहूँ दूध के करजा लागे हों, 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 कइसे छुटाहूँ दूध के करजा लागे। बोलिए अपने अपने माता पिता सतगुरुदेव की जय हो। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। बोलिए भारत माता की जय हो। कि मुस्कुराते हो तो मुस्कुराते रहो, कि मुस्कुराते हो तो मुस्कुराते रहो, जुल्म उठाते हो तो जुल्म उठाते रहो। हमें अपनों पर कोई गम नहीं। पर आदरणीय बंटी भैया के नाम एक बार जोरदार तालियां ही तालियां बजाते रहो, एक बार जोरदार तालियां ही तालियां बजाते रहो। बंटी भैया, निवेदन हे, नहीं लगे ना, वो 2 मिनट लगथे भैया। वो घड़ी त अपन काम करत हे। चलिए तो सादर विदाई देंगे। चलिए, चलिए, हो गया, हो गया। गाबो? हाँ, हो गया। ठीक, ठीक, टाइम हे, ओती मंडली आ गे हे। चलो ठीक, अउ कभी मौका लगही ना तो बिल्कुल और चर्चा करेंगे, ठीक है भैया? कभी मौका लगे तो इस मंच पर, और मैं तो कहता हूँ भैया, लगातार।